29 oblique eken oblique dehas fansavis oblique alif javiani riyasatun anga engon 4.1 raitunge majlihu gawaduge satek haddi hataruna maddag dashun committee fonwa sungadi yodan kurun hem memberunge waguti committee gaanu number fanara oblique dehas dihe dumfe control kurma behe gaanu nan islahuge namuge bil 12 me dehas fansavis 4.2 raitunge majlihu gawaduge satek fansas ebona maddag shabeni gawa gutuge matin committee nga badal yodan kurun Judiciary Committee ga PNC ga furatun himenu wada nabi kodama fri daira ga izzetter member Ibrahim Didi ga badal a committee of fedu uturu daira ga izzetter member Ismail Nizar Hamajesso Sual 5.1 Veldu daira ga izzetter member Muhammad Abbas Minister of Construction Housing and Infrastructure Dr. Abdullah Mutaliba Koraba Sual Minister of Construction Housing and Infrastructure Dr. Abdullah Muttalib marhaba danno सवाल करो इज्जत मेंबर फुर्सत शुक्रिया इज्जत रईस मरहबा इज्जत वजीर अड़गुनुगे सवाल की नून वेलिदु बंदरु तरग्गी कुरुमुगे मसक्के फेशुमा फहु मसक्के हुट्टिफ ओन्नता वरगिन दुवस्तके वेज्ज मसक्के निम्मा जमानी बंदरेगे बेणु वेलिदु रईतुन्न वेलिदु अन्न मेहमानुन्न बेणु कुरवेवर वाणी किहा ताकुतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत मेंबर कुरवी सवाल जवाब दे मिनिस्टर अरुण फुर्सत अरुवन रईतुंगे मजिदीहुगे गवाद गड्डी तिम्मन मादागे शवेनीग दरुन मिनिस्टर जवाब दे 1 मिनट के फुर्सत दिबेडानवा शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर आज नून वेलिदुगे बंदरकी 9 डिसेंबर 2022 वनहर सोइकोग्गेन एमटीसी अको सोइकोग्गेन कुरिये गेंदा मशरूए विदालुवे गोता मशरूगे मसेक्के कोंडुमुगे मसेक्के फशाफा मसेक्के कुरिये नगोस मडुजेफे मशरूए मशरूगा अगकी 50 मिलियन रुपया मी वार फहुं हदाफे बंदरेग्गे बेणु कुर्म दतिवा तीवे अपग्रेड कुर्मट्टक हिंगे मशरूए मीगे तेरेगा रशुग बंदरु 3.5 मीटर फुंकुनुमा नेरु 4 मीटर फुंकुरुं अदि 12 मीटर गे नेरु फैकट्टे जेहुमा रशुगे मिहार इन सेंटफिल ब्रेक वाटर रिप्रोफाइल कुर्म फहु राळु नारा गोत फारे रेणु सतेक 50 मीटर गे बोडु हिला रिवेटमेंट जेहुं सतेक फस्तोल 6 मीटर गे एल ब्लॉक वाटर 22 बत्ती दे नेरु बत्ती आदि 2017 के 33 मीटर कंक्रीट पेमेंट 1.5 मीटर सतेक 20 मीटर जेटी दोणी हेलातन फुंकुरु मिकंतत हिमेने गोता 2022 वनहर 9 डिसेंबर गा हवाल को फे मशरूए मसेके कुरिय गोसे हिसाब बदार बासेके मिहार कुरिय दनी बंदर फुंकुरु मसेके एक्सकवेटर मस्से जेफा उंगे साबबुं मिवगुतु इतुरु एव्वेस मसेके ते कुरिय नुदे मशरूअ बेणुवा एल ब्लॉक्स ता मिमहोगे तेरेगा वेलिदिव गेंदियुमा एमटीसी सिंग रावाफवनी मशरूअ बेणुवा बोडु हिला लिबुन दतियुंगे सवबुं बेर तोशीगे मसेक्कें अदि फेशिफा नुवे मुळि मशरूअ एक्को निम्मा रयितुन्न बेणु कुरम हवा कुरवनकम मिहार कंडेली फे तारीख की सेप्टेम्बर 2026 बंदर डिजाइन कुरमुगे बंदर बेणुकुरा फरातका मशवरा कुरेफा नुआकम काउंसिल मिहार काउंसिल मिनिस्ट्री सिटी फोनाफवे एंकम एकमा गुळे गतुं अलगोनमें मिहार काउंसिल आदि कमा गुळुं हुरि एहम फरातका मशवरा कुरमुन दावाहक दन्नों मिकम अलगोनमें दिमा बडु दच्चकी काउंसिल अप्रूव कोफ्कोगें कुरहुमक मसके कुरिय दायरुग इतुरु बदल गेनोमकी हगीगतुग प्रोजेक्ट लास्वेगें आदि प्रोजेक्ट कुरिय गेंदिव दतिवानकमक वाति हेन्नवेस रयितुं बेणुवा गोत मशरू कुरिय गेंदिवम सरकार मसेक पुराण वाहक दंडव शुक्रिया इज्जत मिनिस्टर दे जवाब गुಳಿಗೆ ನೋತ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕೊರನು ಸವಾಲ ಗುಳಿಗೆ ರೈತುಂಗೆ ಮಜಿದಿವೆ ಗವಾದ ಗಡ್ಡಿ ಬಸಣ ಮಾದಾಗ ದರನ್ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರು ಇತುರು ಸವಾಲ್ ಕುರ್ಮ ಫುರ್ಸತ್ ಹುಳವಾಲ इतर सवाल करो मैं कंडली फोनी जुमला 30 मिनट इतर सवाल करो मैं कम इज्जत मेंबर का 40 सेकंड दी बड़ा नवान आदि मिनिस्टर जवाब दो मैं 2 मिनट दी बड़ा नवान रईतुंगे मजदी हो गए
ගවෑදුගේ අඩ්ඩිය ෆස්වන මාද්දාගේ හාග දරුන් ඉතුරු සුවාල් කොරෙම එම ප්‍රථම ෆුර්සත් මෙයරුවනි සුවාල් කොරෙ විජෙතර මෙම්බර් වෙල්දු දායර එක්සෙතර මෙම්බර් මුහම්මද් අब्बास ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತರ ವಜೀರ್ ದೆವ್ವಿ ಸುವಾಲ್ ವರ ಫುರಿಹಮ ಹಗೀಗತುಗೆ ಸ್ತಿ ವಿದಾಳು ದೆವ್ವಿ ಕಂ ಹಿಂಗಾ ಅದೆವ್ವಿ ಜವಾಬ್ ವರ ಫುರಿಹಮ ಹಗೀಗತು ಸ್ತಿ ವಿದಾಳು ಕಂ ಹಿಂಗಾ ಗೊಸ್ವಾ ಗೊಯ್ ಅಳಗೊಂಡುಗೆ ದೇವನ ಸುವಾಲಕ್ಕೆ ಗುಳು ಹುರಿಸುವಾಲೆ ನೂನ್ ಫೊದ್ದುಗೆ ಬಂದರುಗೆ ಅಮಲಿ ಮಸಕ್ಕೆ ಕಿಹಾತಾಕು ಫೆಶೇಣತೋ ಹಮ ಹೆಮ್ಮೆ ಮಣಿಕ್ಫಾಣುಗೆ ಮ್ಯಾಂಡೇಟ್ ಕು ದರುಂ ಹಿಂಗಾ ಕಮೆಂಗೆ ನೂನ್ ಲೋಹಿಗೆ ನರ್ದಮಾಗೆ ನಿಜಾಮುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕಿಯಾ ಹಿಸಾಬಗೆ ಫೆಶೇಣತೋ ದೆವ್ವಿ ಫುರ್ಸತ ಶುಕ್ರಿಯಾ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಕು ಸುವಾಲ ಜವಾಬ್ ದೇವಮ ವಜೀರ ಫುರ್ಸತ್ ಅಲ್ವಾ ಸೀದಾ ನೂನ್ ವೆಲಿದು ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತರ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಸೀದಾ ನೂನ್ ವೆಲಿದುಗೆ ಮಶ್ರೂವಾ ಗುಳು ನೆನ್ನವೆ ಸಳಗೊಂಡುಗೆ ಹುರಿ ಮೌಲೂಮಾತ ಬೇಸ್ ಕೊಫ ಫೊದ್ದೂಗೆ ಬಂದರ ಬೇಗತು ಕುರಿಸುವಾಯ ಜವಾಬ್ ದೇನ ಅದು ಫೊದ್ದೂಗೆ ಬಂದರುಗೆ ಮಿಹಾರು MTC ವನಿ ಮೊಬಿಲೈಸ್ ಕೊಫ ಮಿವಗುತು ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿದನಿ ಈಎಗೆ ಮಸಕ್ಕೆ ನಿಮುನು ಹಾವಾಕ ಫೊದ್ದೂಗೆ ಬಂದರು ಇರಾದ ಕುರಿಯ ಪೆಶಿಕೆಂದಾಣ ಶುಕ್ರಿಯಾ ವಜೀರ್ ದೆನ್ ಮಿ ಫುರ್ಸತ್ ಅವರವನಿ ತಿನದು ಉತುರು ದಾಯರ ಎಕ್ಸಿಟ್ ನಂಬರ್ ಸೌದುಲ್ಲಾಹ್ ಹಿಲ್ಮಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತರ ರೈಸ್ ಮರ್ಹಬಾ ಇಜ್ಜತ್ತರ ವಜೀರ್ ಮಿಯದುಗೆ ಸುವಾಲ ಗುಳು ನೆಕ್ಕಮ ಗಾವೆಸಸ್ ಅವನಿಗೆ ಮೇ ಸುವಾಲ ಜವಾಬ್ ದೇವಕ್ಕೆ ಬರಂಗೆ ದೇಕಮೆ ಈ ಇನದು ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಇನದು ಗಳಮಂದ ಮಿ ಹೌಸಿಂಗ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಅವಾರ್ಡ್ ಕೊರಂಬೆಗೆ ನೋಣಿಯಾ ದೇಂಬೆಗೆ ಯುಲಾಂಕೊಗೆ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯಾ ಮಸತಕ ಉಳೇಕಮ ಅವನ ಮೌಲ್ಮಾ ಲಿಫವನಿ එකම මිහාර කියා සාබක ගොස්සතෝ දෙන් නදුග නෙහෙදි හුරි මගතෝග තාරවලු මසකේ කියා සාබක තෝ පුරියදාන ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ವಜೀರ್ ಅವನ್ ಫುರ್ಸತ್ ಅವರ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತರ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮಿಯೋಗು ಮಜೀದ್ ಫ್ಲೋಗ ಜವಾಬ್ ದೇನಿ ಅಳ್ಗೊಂಡ ಯಗಿನ್ ಕಮಾಯಕ ಮೌಲೂಮಾತೆ ಎಂಗೆ ನಮ ಈ ಮಜ್ಲಿಹುಗ ದೋಗು ಮೌಲೂಮಾತ್ ದಿನುಮುಗೆ ಕಮೆ ಹಿಂಗ್ ಕುರುಮಕ್ಕಿ ರಂಗೊಳಕಮ ಕಣ್ಣುವಾತಿ ವಿದಾಳವಿ ಆಮ್ಮ ಮೌಲೂಮಾತ ಅಳ್ಗೊಂಡ ಎಂಗೆ ಕಮಕ ವಾತಿವೆ ತಿನದುಗೆ ಹೌಸಿಂಗ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಕಿ ಸರ್ಕಾರಂ ಹಿಂಗ ಮಶ್ರೂವೆ ಎನ್ನವೆಸ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಸರ್ಕಾರ ಎವ್ವೆಸ್ ಕೊತಕ ಮಶ್ರಾ ಕುರುಮೆ ನೆತಿವೆ ಮೀ ಲಿಬೆ ಫರಾಯತ್ತಂ ಹೋದಮಂ ಇವುಲಂಕುರಿ ಅಳ್ಗೊಂಡು ಸಿಟಿಯಕೊನ್ ದೆನ್ನೆವಿಂಗ್ එකන් හොට්ටාලාෆ අල්ගොන් එවලම් බාතුල් කුම අල්ගොන් මෙන්න වශා කොග්ගෙන් ෆයිනල් කොග්ගෙන් කුරිය ගෙන්දියම එන්නවෙස් කවුන්සිලුන් අමේකනි එබෙෆලොන් එකන් කුරිය ගෙන්දියම එක්ක අල්ගොන් මෙන්න ෆොනවි ඒ උසූල් මවුදමතට්ටක දැන් අල්ගොන් මෙන් අනෙක්කාවෙස් දෙන්නෙවි එකන් හොට්ටාලාෂ LGM මෙදෙරකම සුට්ටා දැන් අල්ගොන් මෙන් එංගින් අල්ගොන් මෙන්න වශා කොග්ගෙන් කුරිය ගෙන්දන් ඒ සරුකාරුගේ ಹಿಂಗ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಸರ್ಕಾರಂ ಕಂಡಾಳ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಮಿಂಗಡತೆಗೆ ತೆರೆ ಮಶ್ರೂ කුරිය ගෙන්දන් ಮಿ ಲಿಬೆ ಫರಾಯತ್ತ ಕನೆಲಮಕೆ ಮುಹಿಮಕಮಕ ವಾತಿವೆ en numbers numo algon me har news bayanawes nerfawan e algon bala nugannaanakama adi ministry working ministry ge me harin hiyawe portal tereng a scheme ge tereng e libe faratta hoduma iulan kogen kuriye gendanakama me masekke me har ministry tereng puromun dawa hak dannawada shukriya wazir den fursat meerone hitadu dekunu daira ge izzet member ibrahim nazira shukriya rais marhaba wazir adotol hitaduga ಅದಂ ಫಶಾವ ಬಂದರುಗ ಮಸಕ್ಕ ದನಿ ವಾರ ಸ್ಲೋಕ ಮಸಕ್ಕ ದನಿ ಕಿನತ್ತೋ ಕುರಿಯಂಗೋ ದೋಸ್ತೋಗ ಮಸಕ್ಕತ್ಗೆ ಪ್ಲಾನ್ ಕುರೈಫೋತಿ ನಿಮ್ಮಾನೆ ವಾಕಿ ತಾರಿಯಂಗ ಬೈತೋ ರೈತುನ್ನ ವರಬ್ಬಾಯರು ಮಶ್ವರ ಕುರೈಫ ಇತುರ ಕುರಾನ್ ಮಶ್ವರ ಒನ್ನಾನ ಕಮ ಕಾಳ್ಗೊಂಡು ಗಬೂದನ್ನು ಕುರಂ ನಿಮೇನೆ ತಾರಿಹೆ ವಜೀರ್ ಎಂಗಿವಡ ಎನ್ನವನ್ಯ ವಿದಾಳ ದೆವ್ವಂಗೈದೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ವಜೀರ್ ಅಂಗನ್ ಫುರ್ಸತ್ ಅವರ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಅಲ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಅಡ್ಡು ಕುರಿ ದತ್ತುರತ ಹೋಗವೆಸ್ ಅದಿ ಬೈ ಬೆನ್ ಸರಹದ್ದುಗೆ ಹಿತದೂಗ ಬಂದರುಗ ಮಿ ದೋಣಿ ಎಹೆಲಾ ಸರಹದ್ದೆ ಕಾಗತಕ ಬೇಣು ಕುರ ಮುಂದೆ ತಾನೆ e ala bridge ge saw block watiya mehuriya kamtaka ge shakwa ke libifa bahuri ehmwima ekama attend weveni kihinetto palemu mideni ennames agunumen ma ituru badaltake miwaguta genes fa nuane mihar rawa foti April 2026 hoga mashru ekko nimegota mashru madu jehilafa midenne lasko diumge es sawbaki midenne vikal konsantan huruma adiya ekko bodu hila libumuge datikan huruma ekko shukriya wazir den fursat meroni manadu daira ki izzat member husni mubarak shukriya mr rais marhaba wazir and suwadaki nun maafar bing hikkumuge mashruge dashum media har terega b hector ge bing hikkumuge maseke kori adi mi sarukaram wani itur first sector itur koddebana kama vidaloefa itur kodde first sector ekiga mihar hikki sarhaddum bes bodubay girayen goswati
रिवेटमेंट जहुमाय की एमसक्के की हाता को कुरिय दाने तो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस वाले जवाब में वजीर फुर्सत शुक्रिया इज़्ज़त रईस शुक्रिया इज़्ज़त मेंबर नून माफ़र की मिदिय सरकारों का बिंग हिक्को मशरू कुरिय गेंदिया गोतुं हमें कन बिंग हिक्को हिमनाफ प्रोजेक्ट कुरिय गेंगोसो रत्तगतेन राशे एगोत प्रोजेक्ट हिंगा फॉर ग्रत्तंग ए बहुरी शो प्रोटेक्शन नुहिमना हमें कन वेलियाला गोता हिंगा फॉर मशरूता एगे तेरेगा अवन हदानंगे बाद कोलमा फुशिवेस अदिवेस एहन रत्तंग ए बहुरी एमा ए प्रोजेक्ट तेरेगा वी शो प्रोटेक्शन हिमनि फनुवाती सरकारुन जेहेनी आ मशरूए मी फॉर्मुलेट कोग्गें शो प्रोटेक्शन जेहुं वसेके कुरिय गेंदं एमा एमसेके अवन मिहार कुरें एबा गेंदं मिहार ते याद करे वी अवन एमसेके कुरिय गेंदाना e kuriya genda iruga algon men e sarkaru ilan koffen ituru first sector etere edukoggen kuriya genda nawaka danna shukriya शुक्रिया वजीर दम फुर्सत मेहरबानी तिमर फ्री दायरा इज्जत मेंबर अहमद रियाज शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर अलगन देशवाल बैंक प्रथम सवाल की तिमर फ्री मागु थारुलो मसके क्या हिसाब फैसदान तो अदि मिवगतो आरडीसी एता ऑटोमाको रिंग रोड मसका एबाई ए मसका फैशन की हिसाब तो देवन सवाल की वेट दे हुलिहा हत के गस गान का हाई अशक हरुज कोजवे के वाहक दखातन अलगन दायरा का वेमन लो के बेदो में कोजवे मसका निहारवन की हिसाब तो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस वाले जवाब दम वजीर फुर्सत शुक्रिया इज़्ज़त रईस शुक्रिया इज़्ज़त मेंबर तिमर फुशी के मसके कुरिय गेंगोस ओती इंडिया कुफन्या का सब कॉन्ट्रैक्ट कोग्गें आरडीसी का फरातुंगे हेन्नमेस आरडीसी अवन में हवादोगे इंडिया कुंफनी एवसर का मसके कुरिय नुगेंदाती मिहार आरडीसी ए मसके को तारोलम हमें गेंगस होती दें आरडीसी मियोगुतु का अमिल्ले तारोलम का कैपेसिटी नेतुमा को तारोलम मसके नुफेशिफ होती एंग हल्ले लिबे तो अवन में आरडीसी का मसके तक कुरमुंगे बगेंदा एहन कॉन्ट्रैक्टर लव्वाना में तारोलम मसके फेशेतो देंती विदाल कोज़े का मसके तक अवन में इन्वेस्टर मॉडल ला कुरिय गेंदा राफ मशरूए देरश को देमेतु को एला एक तेरेगा मी इन्वेस्टमेंट हेदुमा फुर्सत लिबे गोता एक प्रपोजल डॉक्यूमेंट्स मसे के रात को मी हफ्ता तेरे निम्मादा पागल में नंगेती मिमस्तेरे युलां करे तो मसे को गेंदे इज्जत मेंबर के सवाल के रिंग रोड का मसके फिट मी अलगोंड जवाब मी देनी अलगोंड यागिंगा का मालूमात इंगेंग होरिक बैता अलगोंड रिंग रोड का सीधा मालूमात मियोगुतु नेट सिकोनी का नेतीम ए वाहगनु देने शुक्रिया वजीर दम फुर्सत मेहरबानी मडवेल दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद शमीस शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वजीर वजीर मडवेली के नर्दमा के कंदत तक की वरक कुरीसुर फेशिफा उड़े उड़े निम्मान उलीफवा प्रोजेक्ट हम याक को मडवेली के बिंगिक कनी कोंगिरक्तो नर्दमा निमेनी कोंगिरक्तो और देवन सवाल की नडलदा के नर्दमा की वस गिन दोस्त के फाइट वगे गोस नुनिमी और नर्दमा हम याक को एरशु के बांदर कोंगिरक्तो फेशेनी मिखंकन साफ को देव शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर वजीर फुर्सत और शुक्रिया इज़्ज़त रईस शुक्रिया इज़्ज़त मेंबर आदे विदालुग त मडवेली आदि नडल्लाग नर्दमा के वर जमाम वे फहुरी मसल तके अलगोन में हकीकतु का मसेक पुरो मिदिये प्राइवेट सेक्टर कॉन्ट्रैक्टर ना दी फहुरी मसेक के तके वेज्जी यामो ए कॉन्ट्रैक्टर ना फुर्सत दीगें प्रोजेक्ट निम्मु मट्टका एगो तो मिति दोलवार तेरे सल मसेक ऑफ हुन्नानी कॉन्ट्रैक्टर लव्वा मसेक कुरुमा එහෙන්නමස් මඩවැලියගේ මසෙක්කේ කුරිය ගොසොයි ගොතා ආදි රසුග රයිතුන්නා කවුන්සිලුම් වෙස් කම්බොඩුන් හුරුමායක කොන්ට්‍රැක්ටර් කවුන් මිහාර එබ්බසුම කාසෙවානි මියුචුවල් ටර්මිනේෂන් එකක් දාන් ඒ සෙටල්මන්ට් ඇග්‍රීමන්ට් එකේ දාශුන් අල්ගොඩමෙන් ටර්මිනේට් කොෆ ඒ සරකාරුගේ ෆෙනක නෝනි MWC හවාල් කුරානේ කර වරාවා දෙන් තිවිදාලොයි බින්හික්කු මෂ්රු කුරිය ගෙන්දිය මට්ටක කෝස්වේගේ මසෙක්කේ මෙවගතුවානි හැම එකනි හොඬෙද්දෝ නිමිහා නිමිෆෙන් හිසාව මසෙක්කේ මඩු ජස්සා MTC अंगाप प्रोजेक्ट फॉर्मुलेट करो मुंदानी बिंगिक्को मशे कुरे गिंदे दें राज्य का बिंगिक्को दिमा फेमे पर दच्चे की अगरमेन्ना एकशीगंबा MTC गौरी हुरी ड्रेजर तक मियोगत सुरी एंगेज वेफा एनवेस ए मासे अगुन एचे सोईकुरी कमका वियस मासे के कुरे दानी ड्रेजर त अवेलेबल वा मेंबर को हेंबेगे मशरो कुरे गिंदे उमा मियोगत दाती वेफा एनवेस इराद करे विया मिहार तेरे मासे के फेशतो बाला दें तिदालोई
නඩල්ලාගේ බන්දර මෙහර ටෙන්ඩර් ඉවැලුවේෂන් මසෙක් එන්නේ මීරාත් කර බිය වරාවා ඒවට කරගෙන දාන ද ටෙන්ඩර් බෝඩ් ඒවට කරාති අල්ගොඩ සීදා ටයිම් එක දන්නවන් දති शुक्रिया शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी खिला दायरा इज्जत नंबर अब्दुल शरीफ शुक्रिया रईस मरहबा वजीर वारा विष्णुतोण वजीर दे वजीर आउंड सवाल की मी हालिफ केलागे बंदरुगे मसके राग्गिरुगे मसके हल्वाण किया हिसाब तो देवणकम की वशफरुगे बिंग हिक्कुमुगे मसके किया हिसाब फैशन तो देव फिल्लदुगे मगुत पंदुवक फेट्टेण तो शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दें वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर वजीर मेंबर कुरे भी 3 सवाल सीधा अलगोंडा जवाब दे मेवगु दतिवाते वाक धन्यवाद शुक्रिया वजीर दें और फुर्सत मेहरबानी थोड़ा दायरा इज्जत नंबर अब्दुल नाना वो करो शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर बा फुलदु फेहंदु वेना नर्दा मसकन हुट्टी फोंडता वरा जमाम वेजे मी मसकन अदुम फेशी वे फोंडा मी खिदमत देवेनी क्या ताकतो एवन सवाल की बा तुलादु गोयदु फेहंदु मी मिररशुगे बंदरता वणी वरा बोडा हदाकुफा आसको फेहंदु गे बंदरुगे अलाफेन ब्रिज मिहारो अणे अमतन एलुमुगे सबम वेट्टे हिसाबगु समती एमा मिकंकन हल्लुकुरु मी हल्लुकुरवनी क्या ताकतो मी हार विंग एवस मसकते पुरमा रेफा वेतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर फेना दमा गावना हम जनरल को दंडवा को वन्यामु अलगुण में हवाल वी रोगा फेनकया अदि अमिल बे कॉन्ट्रैक्टर ना हवाल पर मसके एग्गो हुट्टी फहुरीमा एगितेरे फेनकया हवाल पर मशरूतन अलगुण में टर्मिनेट कोफा मी ಏರುಗೋ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಟರ್ಮಿನೇಟ್ ಕೊಫ ಕುರಿಯಗೆಂದೆ ಈ ರಂಗಳ ಫಾರ್ಮುಲೇಟ್ ಕೊಫ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ವೆಸ್ನು ರಂಗಳ ಅಗುಹದಾಫ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ತಕ್ಕೆ ವೆಸ್ನು ಎನ್ನ ವೆಸ್ ಎಮಸೆಕ್ಕೆ ಏರು ಟರ್ಮಿನೇಟ್ ಕೊಫ ಅನ್ನು ಎಂಡಬ್ಲ್ಯೂಸಿ ಹವಾಲ್ ಕೊಕ್ಕೆ ಕುರಿಯಗೆಂದಿ ಮಟ್ಟಕ ಮಹರ್ ಸೋಯ್ ಕೊಫ ವಾಣಿ ಎಮಸ್ ಎ ಬೇನುವಾ ಮೆಟೀರಿಯಲ್ಸ್ ತಕ ಡಿಸೈನ್ ತಕ ಅಹುರಿಯಾಕ ಮೆ ನಿಮುನು ಹಾವಾಕ ಮಸೆಕ್ಕೆ ಫೆಶ್ಮ ತಯಾರು ಮಿದನಾವತ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಎಕಣೆ ಬಹುರಿ 4 ಸ್ಟೇಕ್ ವರ್ಗಿನ ಮಶ್ರೂ 40 ಬಿಲಿಯನ್ ವರ್ಗಿನ ರುಫಿಯಾ ಗೆ ಮಶ್ರೂ ಬಹುರಿ ಎಮ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಿಯಗೆಂದ ಏರುಗ ಅಲ್ಗೊಂಡ್ ಮೆನ್ನ ಎ ಪ್ಲೇನ್ ಕೊಗ್ಗೆಂ විහාස් රංගලක විහාස ආවක කුරේ ගෙන්දේ වෙන ගොතක මසේ කුරම් මිගෙන්දනේ ඒගේ දහිතකෙන් හොරි वाहක මිදන්නවාද शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी मीदो दायरा की उर्दू दायरा की इज्जत मेंबर अब्दुल मोहम्मद शुक्रिया इज्जत रईस अनु सवाल के मी ಹೊಳದು ಫೆನುಗೆ ಮಶ್ರೋ ಮೀ ಅವಾಲ್ ಕುರಂಗ ಮಸಕ್ಕೆ ಮಿಹಾರು क्या हिसाब का गोस्तितो दे निमेन कम लफा करवे तारीख की कोबातन शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दे वजीर फुर्सत और अलगोड सीधा सिकोडिया कन नादे फेनुगे मशरू वाकी मशरू फेना अनुदमा एक्को हिंगा मशरू एत्तोई फेनुगे मशरू स्टैटिक के तो आदे अलगोड में मिदने गत मी होळदुवा केंदिकुळदुगे वेस मी देराशुगा मी स्टैटिक कंस्ट्रक्शन किया स्टैटिक किया बायका हवाल को गिन कुरे गिंदे मशरू नोदिया 5% वर बड़ा मासे कुरे गंगोसती एम अलगोड मिदे दोळवा हरतरे मासे कुरे कॉन्ट्रैक्ट ट्रैक को कुरे तो मिहार द सेटलमेंट एग्रीमेंट का आस्किंग मी तके की देराशा वेस फोनो आफवी मा लस्त के नेरा कर मासे के फाशा देमहें आतरे मासे के निम्मान का कॉन्ट्रैक्ट अलमेना मालूमात दी फवने शुक्रिया शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी फॉर्म लग दकुन दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर फॉर्मुलो का आलम हम जेफवा हाउस मशरू कुरियन नुगेंदे विंगुल कीवितो मी मसक्क फेशनी कोंत आरी होतो देवन सुवाद की फॉर्मुलो को मगुतको मसक्क नुफेशी लस्फनी कीवेगेंतो अदि मसक्क फेशनी कोंगिरक्तो तिम्मन सुवाद की एमडीपी सरकारों मी हुलुमादे मादे अदि गुली फलुगा दीपवने कित गोतितो मी गोति के जुमला अगकी किया बरतो शुक्रिया इज्जत मेंबर वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर फॉर्मुला होगा एडुमा खांडेफा हाउसिंग प्रोजेक्ट सोयकुरमफा होगा एवस मसकते कुरे नगोस ओती एडवांस पेमेंट कॉन्ट्रैक्टर नोदी las kofa tema den alunmen mihar advance payment ge ba digen ebe from site clearance masekke mihar kuriya genda ko malmat lifori den
एडवांस पेमेंट के बाकी बैदिंग याद करे मसेक के वही सभा का पेशे तो अगुण मसेक करो मिगेंतनी दे मगतो मसेक के बाला का मगवन्या मिदने होता हम मटेरियल्स लिपुमुगा मी प्रोजेक्ट गिनकमों MTCC अंग मैनेज करूमुगा दिमावा दहितका එක්ක ස්ලෝකමෙන් උලනේ කොම්මගතේ කාස්ටින් නා එකහ මසිකෙත කෙබදේ එනස් රයිතුන්ට ෆෙන්නගත මගතෝග බාර් ස්පීඩ් මසික කුරිය ගෙන්දියුම අගොන මිහාර MTC එක මෂරා කරොම ගෙන්දනි රාත් කර වියම් ලස්ත කෙන්නුවේ අගොන මෙන්න ඒ ප්‍රෝග්‍රස් ෆෙනිගෙන් දාන කොම්මලක අදි මේ තින් සුවාද කරවි එම් තිමනස सीधा स्पेसिफिक नंबर्स तक क्या रिक्वेस्ट करे भी आउंडा का ये मालूमात मेरे को दातु करने इंगे तो शुक्रिया शुक्रिया वजीर देंगे हम फुर्सत में आने माफ दायरा की जितने मेंबर अहमद शाकिर शुक्रिया रईस मरहबा मिनिस्टर मी हितदु कोज़वे कुलांदो नारुदमा आवरोग बिंगिक्कु हुस SOIs तक मी मसेक्केत्ता देइफा वाकमा अलवना अबरु दिबेनी अलवन सुवादकी SOIs तक दिबेंजे फैसाया एलोकेशन बजट त किहा वर्क मिनिस्टर ओवरसी कुरवंतो एबेफुल दिबे अलवन एव्वस मसेक्कते नुहिंगातम फेन्ननी den seleried mi hunta raruterega embureta fene ebba tantanga ekam eves masekkate nuhiga me kine wakam इज़्ज़त वज़ीर फुर्सत वालों शुक्रिया जित रहे शुक्रिया जित मेंबर मिहार राज्य का एक सरहद होगा कोज़वे एडुमट्टा का मीडिया सरकार सोइक फोरी बैर मशरूतंगे बहुरी एक चीज़ हुरी ब्रिज वाला गोता वारा कि अरेंगे दन्ना को न्यामे मेगा स्ट्रक्चर्स तक हिमेने गोता डिज़ाइन कोफ़ा कोज़वे मिकियनी मागिंग है तुमको बेन मुझे मोदु तेरेगा ब्रिजिंग वाला का शिन्नो तो वे होना फिनी वडायन वन फरस मात्रा एयरपोर्ट फरिहा देते रहेगा या हलाफ़े ब्रिज मतीगा वेहिकल दागा कार दागो एक्सीडेंट विकम के दूर के मिहुना नुफेन्ना वारा बड़े कंक्रीट स्ट्रक्चर तक हदाफ हो रही तंबुतका अच्छे अभिमुगा अड़िया जाफे बोरे 18 मीटर 20 मीटर अनुदने ए डिजाइन को फारे के वेदाने बेनुम वादत को है मतिंग ए इन्नम वाणी मागे गोता ब्रिज गोता कोम्मे इन्ना का नुजे मिका तंतने के मालगोन में ए आगुबड़ू कमा उन्दगू कमा हरिया कमा का एक आलगोन में डिजाइन चेंज करो मसे कितने के बकुरिये के अंदर कोज़वे गोतुगा एलुमट्टा का एगेन्नम बेनवा बादल तक के आलगोन गेन देती विदालवी बिंगिक्कु मावशु के ए हम दातिकम उलेनी ड्रेजर अवेलेबिलिटी के दातिकम का है दी मसे के नुफेशी फोरी देन नारुदा मसे के रात कर विया मालस तक के नुफेशी के अंदर शुक्रिया शुक्रिया वज़ीर दें फुर्सत में रोनी मर्दू दायरा की जितने मेंबर अहमद दीदी शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वज़ीर मणिक्वान वारा वत्तरु मी देतरेकों नूहुं फेननु अड्डू लिंक रोड ये प्रोजेक्ट रिसाफिस को मी एक्सपेंड कुरुमा अलुंग हेदुमट्टा का हवाले को कमबुने मी मगु अति एवसर का प्लेन कुरेफा नम एशिया कुरे विधान तो अड़गुमेन्ना दें अनिस्वाले की मी प्लेन कुरेफा कमवानम मसक्के किहिन तो कुरियद्दा रावा फोते अड्डू रैतुंगे फुराना विस गेल्लुवा हाले तिग्गा అది మీ అగుబడైతకే ముదాతకే గెల్లుం వమన్ దా హాలిగ మీ మగిగే వాహక మీ దక్కని शुक्रिया इज़्ज़त मेंबर वज़ीर फुर्सत वालों शुक्रिया जित रईस शुक्रिया जित मेंबर అది అడ్డు లింక్ రోడ్ అల్గొన్ మెం వాణి వరఫహుం MTC సోయికోఫా ఏగే తెరేగా मीडिया सरकारों एफकोंसा हवाल को गेंग CTB में किया सीमेंट बेस ले आएंगे अलाफो एक फस्तोल्स किलोमीटर का मगुतो का थारोल में सीमेंट गोतुंग आदि फेदु मगुता बे हेदुंग हिमेने गोतुंग लिंक रोड हेदुमा एको गायगड़ का 80 मिलियन रुपया के मशरूम एक सोई को फवाने मशरूम कुरिया गेंदे में प्लेन को फो एक गोता की एम में फुरता में लिंक रोड का मसे के कुरों एक तेरे का अल्गोन में ना लिंक रोड एक्सटेंशन हितदु के कुरंजे हिमायकोफ सरहद खायारी सरहद के कुरंजे मसेक्के बस हिमेने गोतुंग अल्गोन में मी प्रोजेक्ट फॉर्मुलेट को फवाने मिवगुत ईए के मसेक्के कुरेंगे बदे मिवगुत काउंसिला मी RDCS मशरा कुरेफाने अल्गोन में साइट कांडेलों मसेक्के कुरेंगे बगेंदंग इराद कुरेविया एम में इसका में दी कुरिया गेंदा ने लिंक रोड के मसेक्के कुरुंग प्लेन कुरेफे बे काउंसिल के तगड़ जो हम आएको प्लेन मी ये फास वे गेंदा ने एम में मसेक्के इराद कुरेविया लिंक रोड मसेक्के के अड्डू के मसेक्के तो तेरेंग अल्गोन में एम में बोडो समाल को दी कुरिया गेंदा मशरू शुक्रिया
शुक्रिया वजीर दम फुर्सत मेहरबानी हुलमाले देखो दायरा एग्जिट नंबर डॉक्टर अहमद शमहीदा शुक्रिया रईस मरहबा वजीर 200 मिलियन रुपया है फाफ मगूदु एयरपोर्ट की सरकार ನಿಮ್ಮ ಬೇಣುವೇಸ್ ಅಲ್ಲಾಹ್ ರಾದುಫುಳು ಕೊಮ್ಮಸ್ ದುವೆಗ್ಗ ನಿಮ್ಮ ಫ್ಲೈಟ್ಸ್ ಜಸ್ಸಾನ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಅವನು ಸುವಾಲೆಕಿ ಫಾಫ್ ಮಗೂದು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಮಸೆಕ್ ಅಲುಂ ಫಶಾನತೋ ನಿಮೇನ ತಾರಿಹೆಂ ಎಬೊಯ್ತೋ ಮಗೂದು ಏರ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ಎಬಿಸಿ ಲೇಯರ್ ನಿಂಫಾ ವನಿಕೊ ಮಶ್ರೂ ಹುಟ್ಟಾಲ ಗಿನದುವಸ್ ವೆಜ್ಜನಮ ರೈಯತುಂಗ್ ಫಾಸಾನ್ ಕಿಹಾ ರೈಯತುಂಗೆ ಕಿಹಾ ಫಾಸಾನ್ ಇಸ್ರಾಫಾನತೋ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वजीर फुर्सत और ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಅದು ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಮಗೂದು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೆಂದಾಣ ಮಗೂದು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಮಸೆಕ್ಕೆ ಇರಾದ ಕುರವ್ಯ ಮಿ ದೌರು ತೆರೆಗ ನಿಮ್ಮ ಹುಳುವಾಣ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಗಬೂಲ್ ಕುರನ್ ಲಸ್ತಕಿಂಗ್ ಆಸಿಕಂಗ್ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಹಮಯಾಕ ಗಬೂಲ್ ಕುರಂಗ್ ಮೀ ಕುರಿಗ ನಿಲಂದುಗ ಎಳುಮ ಎಮ್ಮೆ ಕುರಿಗ ಅಬದುಸ್ ನಿಲಂದುಗ ಎಳುಮ ಕಣೆಲ್ಫೈ ಪ್ರೊಜೆಕ್ಟ್ ಮಗೂದು ಬದಲ್ ಕುರಿ ಎಮ್ಮೆ ಅಂಗಳಕ ನೂಂಕಂ ಎಮ್ವಿಮ ಎಯಾ ಎಕ್ಕೊ ಸರ್ಕಾರಂ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಪ್ಲೇನ್ ಎಕ್ಕೊ ನಿಲಂದುಗ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಅಳಂಜೆನೆ ಹೆನ್ ನಮ್ವೆಸ್ ಮಗೂದುಗ ಮಸೆ ಕುರಿಯ ಗೆಂಗೊಸ್ಸೆ ಮಶ್ರೂ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಗ್ ಗೊಸ್ ನಿಮ್ಮಾಣ ಏಗ ಮಿವಗುತು ಚೋಪ್ರಕ್ಷಣ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಿಯಂಗೆ ಬದ್ದೆ ಸ್ಲೋಕಮೆ ಗುಣ ಸಿರಾದ ಕುರವಿಯಾಮ ಮಾ ಲಸ್ತಕೆನ್ನು ಅಳಗೊಂಡ ಮಸೆಕ್ಕೆ ಅವಸ್ಕೊ ಇರಾದ ಕುರವಿಯಾಮ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ರೈತನ ಬೇಣು ಕುರೆ ತನೆ ಗೊತ್ತುಗ ಹೆದುಮ ಸರ್ಕಾರ ಮಸೆ ಕೊರಂಗೆಂದ ಧನ್ಯವಾದ शुक्रिया वजीर दम फुर्सत मेहरबानी किंबिदु दायरा एग्जिट नंबर अली अशगा शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अड़गोंड के सवाल जवाब लिबिज जाए किमिदु वेमंडु कोसवे के सवाल दें सवाल था कि वंदु बंदर हेदुमा गिरा सरहद हिमायत कुर्म मसक्के पेशेनी कोंतारी हेगतो अदि कंडुवुदु ओमदु नर्दमागे मसक्के मिहारतरे निम्माले वेनतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर वजीर फुर्सत और ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಅವನು ಹಂದಾನುಗ ಹುರಿಗೊತ್ತು ವಂದುಗೆ ಅದು ಸೋಯ್ಕೊಫೆ ಮಶ್ರೂನು ಪ್ಲೇನ್ ಕೊಫೆ ಮಶ್ರೂ ಇರಾದ ಕುರವ್ಯ ಮಿ ಹಾರ್ತೆರೆಗ ಅವನು ಸೋಯ್ಕೊಗ ಕುರಿಯ ಕೆಂದಾನ ದೆನ್ ವಿದಾಳು ಸೀದಾ ಸ್ಪೆಸಿಫಿಕ್ ಡೇಟ್ ತಕ್ಕೆ ವಿ ಮಾಳ್ಗೊಂಡ ಮಿವಗೊತ್ತು ಅತು ಗಣ್ಣೆತಿನಸ್ ಮೆಂಬರ್ ಅವನು ಡೇಟ್ ತ ಹೌದಾ ಫದೇನವಾಗಲ್ಲ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया वजीर दें फुर्सत मेहरबानी फेदु देखो दायरा एग्जिट मेंबर इब्राहिम दीदी रईस शुक्रिया मरहबा मिनिस्टर अरुण मी बदा मीडिया सरकार हाउसिंग मिनिस्ट्री वत्रजा वजीर अव्वेस अड्डो लिंक रोड को वागा दक्क तने नुफेने बा फेदु बंदरु हदा वागा दक्क तसे इज्जत वजीर विदाल दिवान तो अरुण फेने वजीर एकमा उळुवाता फेदु बंदरु को मसक्क बाई का हवा को वातो नूनिया के ऐसा मसक्क फेदान को नो कुल वन्या जवाब देबु वरक बड एदेन अरुण इंगे लिंक रोड हदा उळुवागा एमे सवाल कुराक बेन शुक्रिया इज्जत वजीर शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर फेदु बंदर अरुण इंगे एमटीसीसी हवाल को फोइकं एनवे सीधा मी मोबिलाइज कोगे मसेक्के फेशिगेन दान तारी अरुण जेहनि बादाल मी विदाळवगत हितदुग बंदर निम्ममके मे मुहिम का इसकंदे एकंत एमटीसीसी मसेक्के कुरायरुग या एक्को अरुण मेन्न मी फेदुग बंदर मसेक्के आवश्यकेन दान गोतक अरुण मसेक्के कुरानवाग धन्यवाद शुक्रिया वजीर दें फुर्सत मेहरबानी हुलमाले उतर दायरा एग्जिट नंबर हुसैन शरीफ शुक्रिया इज्जत रईस मरहबा इज्जत वजीर आदे दिव्यराज्य इज्जत रईस जमहूरिया वರ ಮತವೇರಿ ವಾವುದೇ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಮಕಿ ಮಣಿಕ್ಫಾನ್ ವಣಿ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತುಂಗೆ ವರಂ ಹಿಂಗಮ ಜುಹಂ ಲಿಬಿದಾಫದ ದೇಯುಲಾನೆ ಕುರವಾಫ ಎ ಮುಳಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಫೈನಾನ್ಸ್ ಉಸೂಲುನ್ ದೆ ಪ್ರಾಜೆಕ್ಟಿಂಗ್ ಯುಲಾನ್ ಕುರವಾಫೆ ಮುಳಿ ರಾಜ್ಯಂ ಅಮಾಸ್ಕೋಗೆ ಅಡು ಸವಾಲಕಿ ಮಿ ದೆ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಕುರಿಯಂಗೆ ಬೆ ದೇತೋ ಮಿಮಸೆಕ್ಕೆ ಫೆಶೇತೋ ಮಿಕಮ ಫೈನಾನ್ಸ್ ಹಮಜಿ ಹಿಜ್ಜತೋ ಮಿಕಮುಗ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತುನ್ನ ಯಕೀನ್ ಕಮೆ ದೇವೇನಿ කොන් හිසාවකුතෝ දෙවන සුවාලකි දෆ්තර රයියතුන් දෆ්තර කුරයිෆති බේතා වරත් දෝස ජමාලේගා शुक्रिया इज्जत मेंबर का सवाल जवाब दे वजीर फुर्सत
ಶುಕ್ರಿಯಾ ಇದ್ದಾರೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಇದ್ದಾರೆ ಮೆಂಬರ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಬೆಂಗ್ ಮುಳಿ ರಾಜ್ಯಗ ಬೋಹ್ಯಾವಾಹಿಕಂ ಗಾಯಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ಮಿಹಾರು ಟೆಂಡಕೊಗ್ಗೆ ಮಶ್ರೂತಕ್ಕೆ ಬದೆ 12 ಯೂನಿಟ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಏಗೆ ತೆರೆಗ ದವಲತ್ಗೆ ಬಜೆಟ್ ಹರದಕೊಗ್ಗೆ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಫೈನಾನ್ಸ್ ಉಸೂಲು ನೋನಿ ಎಬೇಫಳ ಲೋನ್ ಹಮಜಸ್ಸಾಗೆಂ ಆಮ ಕುರಿಯ ಗೆಂದ ಉಸೂಲು ಮೀಗ ಮಿವಗುತು ಮೀ ಮಾಲೂಮಾತ್ ಸಾಫ್ ಕುರುಮ ಅದಿ ಟೆಂಡರಿಂಗ್ಗೆ ತೆರೆ ಕುರ ಹೆ ಮಸಕ್ಕೆ ಬದೆ ಏಗೆ ತೆರೆಗ ಅಳ್ಮೆನ್ನ ಮೀ බිඩුහුෂාලම් බේනවා ෆරාත්තම් කුර අස්වාතක තෙරෙන් අගෙන්නන් ජේ බදතක තිය එකන්ත විස් කුරිය ගෙන්දන් එබ එම ඉරාද කර වියාම අගොන් ගබෝ කරණි මිහා මිමරහලා නිමිගෙන් බිටතන් අන්න බිටත ලිබුණීම ලස්තකෙන්නවේ ඒ වේලොට කොෆේ මසෙක කුරිය ගෙන්ද වෙන කවද අගොන් මිදනවගත නැෂනල් ටෙන්ඩර් බෝඩ් තෙරෙන් දා ටෙන්ඩරින් ප්‍රොසෙස් එක වීම අගොන් සිය මෙවන තාරිහක දන්නවා අදිතන් කළ දති शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी मखनुदु दायरा एग्जीक्यूटिव मेंबर आदम शफीक शुक्रिया रईस मरहबा मिनिस्टर अरुण सवाल की मकुंडो एयरपोर्ट अळमट्टक हिक्काफा बिंग शो प्रोटेक्शन निम्माले वेनि किया ताकतो अदि रनवे गे मसक्के पेशिगे दाणे किया ताकतो हमेयाको कुमुंदोगे आ बंदरोगे मसक्के पेट्टेनी किया हिसाब तो मिय जवाब दे शुक्रिया शुक्रिया एग्जीक्यूटिव मेंबर इस सवाल जवाब दे वजीर फुर्सत ಶುಕ್ರಿಯಾ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಮೆಂಬರ್ ಮಕುಂದು ಮಿಯೋಗುತ್ತನಿ ವಿದಾಳೋಗತ್ತ ಬಿಂಗಿಕ್ಕ ಫೆಸರಾದ್ಗ ಶೋ ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ ಮಸಿಕ್ಕೆ ಅಲ್ವನ್ ಮೆ ಮಿಯಾಹಾರ್ತೆರ ಇರಾದ್ ಕೊರ ವಿಯಾಮ ಎ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಫೈನಾನ್ಸ್ ಸೋಲು ನುನಿ ಹೆಂಗೊತಕ ವೆಸ್ ಮಕುಂದು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಗ ಮಸಿಕ್ಕೆ ರನ್ವೆ ಮಸಿಕ್ಕೆ ಕುರಾನ್ ಫರಾತ ನುಲಿ ಬಿಜ್ಜಕ ಮೊಯ್냐 ಎಂಟಿಸಿಸಿ ಹವಾಲ್ ಕೊ ಗೆನ್ನವೆಸ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಕೊರಿಯ ಗೆಂದಾಣ ಎ ಅಲ್ವನ್ ಮೆಗೆ ದೆಗೊತಕ ಮಸಿಕ್ಕೆ ಮಿಕೊನ್ ಎಗೊತಕಿ ಅಲ್ವನ್ ಮೆನ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಫೈನಾನ್ಸ್ ಸೋಲು ಪಾರ್ಟಿ ಎಂಗಾಸ್ಕೆ ಮಸಿಕ್ಕೆ ಕುರು ಏಕ ನುಕೊರೆ ಕೌnya ಅರದ್ ಕೊರ ಮಿಯಾಹಾರ್ತೆರ ಗ ಅಲ್ವನ್ ಮೆಂ ඒ රන්වේ ටර්මිනල් මසෙක් කුරුමට්ටක MTCC හවාල් කරන වාක් දන්නවා කුමුන්දෝගේ බන්දරුගේ මවලුමත් මෙවගු තල්ගොඩතු සීදානේ වාක් දන්නවා शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी कुर्दु फ्री उतरू दायरा एग्जीक्यूटिव मेंबर मोहम्मद दाऊद शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वजीर मिनिस्टर एम कुर्दु फुट कुरी जियारतुगा कुर्दु फ्री दे बंदर वनी बल्लवाल बादी मिनिस्टर देन्नेवे मे लोकल बंदर अपग्रेड करूंगे मशरूफ कुरिया गेंदान वाहक एकमुगे टाइम लाइन नकी कोबातो आदि आरटीएल बंदरुगे फेंतगयरुवा मसलेयं हल्लें होदम रेफा वनी कोंगतकत्तो आदि हम एआई की हाउसिंग आदि रोड फेस तिनग्योस कुड़ा कुड़ा अपडेट हिस्सा को देंगे शुक्रिया शुक्रिया एग्जीक्यूटिव मेंबर इस सवाल जवाब दे वजीर फुर्सत शुक्रिया एग्जीक्यूटिव मेंबर अदे विदालो गोता कुर्दु फुष्टकी राज्य के उतुरुगोय तरक्कीगे एम्मे बोर्ड हब कुर्दु फुट खुशी के हुरिया इंफ्रास्ट्रक्चर रंगल फेंबर हुरुमकी सरकार पे सद गांव पे वर मुहिम कमे एदालो गोता कुरी के बंदरु गालगोन में बालालायरु वर गिनांग एता कमर्शियल हाबायं ओतुमा एक्को ए बंदर बेणुकुरे मुदा अरवा बाला तने गोतुगा ए गोतुं ए कीवोल के सरहद वेलिदमागे दिउमा मिका बावर मसल तकेता ए बहुरी ए मालगोन में सर्वे कुरुम फहोगा ए बंदरु रंगल फेंबर के हेदुमुगे मसेक्के प्लेन कोगे कुरिया गेंदान से मिवगु तो सीधा कोन तारीख को दन्नो दती है ए कुरन मुझे मुहिम कम बात सरकार को अटेंड वाना देंगे विदालवा आरटीएल बंदर की एडीबी के हित के सरकार वर फहों हदाफे बंदर हनस आमुक वागत की बेर कंसल्टेंट गास डिजाइन करा बंदर तक भी राज्य के माहौल एम एकशिक वागत करनु कुरेवेनी के एगोतुं ए देबंदर देमेदुगा डिवाइड आय गोतु हदा होतन वेली दमाती वे फहों एबे होन हिलेतकें अला ता फिंगर जेटी तकला एवेस दिगुकुරු मसेके कुरेंगे बे देनवेस ए एम रंगल हल्लक नोआती वे अलगोन में फेंदे में गोता ए एतम बदल कोगें कुरिया गेंदेम के विष्णु तकें एबहोरी ते अलगोन में ए डिजाइन तकें हदा एकशिगम वागत के अटेंड वांजे कमे कमकी ए बंदर एकशिगम वागत के बेर में नुकुरेवे मिवगुतो ए डिजाइन कुरे फे गोतुं एमा ए गेन्नन जे बदल तक गेनस कुर्दु फुशीगे ए विदालवा मी आरटीएल बंदर ए हल्लु गेनम सरकार मसे कुरम गेंदान वाक दन्नवा देन हाउसिंग मी एविसोत मसे के कुरे नुदाती अलगोन में प्रोजेक्ट टर्मिनेट कुरम मसे कुरे दावाक दन्नवा शुक्रिया वजीर मी सवाल कंडेली वागुत मिनी मुनी 5.3 केंदू दायरा एग्जीक्यूटिव मेंबर मौरूफ जाकिर मिनिस्टर ऑफ कंस्ट्रक्शन हाउसिंग एंड इंफ्रास्ट्रक्चर डॉक्टर अब्दुल मुत्तलिब कुरबा सवाल
سوال كرم إجازة المنبر فرصة تروى شكرا أستاذ رئيس مرحبا وزير بعد أمفن بندروge ಬೇರು ತೊಟ್ಟ ನೆರುಫಾಕಶಿ ರಂಗಳ ಕುರುಮುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ರೈತುಂ ಬೇಣುಂವಾ ಗೋತ ಮಶ್ವರಾಕೋ ಎಬ್ಬಸೆ ಗೊತಕ ಕುರಿಯ ನುದಿಯುಮಕಿ ರಶುಗೆ ರೈತುಂಗೆ ವರಬೊಡು ಕಂಬೊಡು ಕಮ ಆಗೊಂಡ ಮಾಲೂಮಾತ್ ಲಿಫಾವಾತಿ ವಿಕಮಕಿ ರೈತುಂಗೆ ಅಗುವಡ್ ಮುದಾ ತಹುಗೆ ರಕ್ಕಾತರಿಕಮ ಗುಳಿಫಾ ಕಮಕವಾತಿ ವಿಮಸಕ್ಕೆ ಫೆಶೇನೆ ಅದಿ ನಿಮ್ಮಾದ ವೇಣ ತಾರಿಯಕಿ ಕೊಬಾತೋ शुक्रिया इज्जत मेंबर को भी सवाल जवाब देवमा मिनिस्टर और फुर्सत अरुवा रईतुंगे मजदी हुए गवायत गड्डिया तिम्मन मादाग शविनी दरुं मिनिस्टर जवाब देव फर्स्ट मिनट के फुर्सत लिबडानवाड जवाब देव फिटम कोना दिव्वा के धन्यवादान ए हम मिनिस्टर बस फसे का धन्यवाद वाह के मिनिस्टर कोरबे सवाल गुलिगें दिन इतरु सवाल कुरमा दिबे फुर्सतुगा इज्जत मेंबरों कोरबा सवाल तक एदुगे सवाल के दायरा बेरों कुर्बा सवाल तक जवाब देवमा की मिनिस्टर को मैं मजबूर कमेंडो मिनिस्टर को इख्तियारी कमे एमवीमा ए जवाब देवमा नुदेवमा इख्तियार मिनिस्टर उन्ना नवाह का धन्यवाद मारूफ जाकिर के सवाल जवाब देवमा फुर्सत हो शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर अलगोंड हम वारा गबूल कुरंग ए कंबोडू रईतुंगे हेरा कंबोडू मकी ए रंगलो कंबोडू में ए अटेंड वांजे कमेनोस अलगोंड मी तारीख दाकम वन्याम वारा फहुं OFID OPEC Fund for International Development Fund के लोन के ही के दशों होइगाड़ा हवाल को के बंदरों के मासिक के निमिफा वाणी ए डिजाइन बिल्ड उसूलों हवाल को के कुरिय गेंदे मशरूम अगर उसका बोल कर डिजाइन के मेरा और डिजाइन स्नूंका बाय ओती आदि बंदर मी नेरफा कट्टा मिकन तत्व सूरी एम मेरा गला का नूंका एन नम्बेस अगर मैं न मिहार एक प्रोजेक्ट के तेरेंग बेर तोट्टा दिमाग पर गेलुं के मासिक के MT होइगाड़ो दंड MT होइगाड़ा अंग्या के मिहार रंगल कुरु मासिक के बकुरी गेंदे न इविदालवा मसले हल्ले नान मिकम पुण्य अगर मैं न मी एयरवेस काउंसिल वेस देन्नेवी कॉन्ट्रैक्टर कोफे मासिक के रेक्टिफाई कुरमा फुर्सत देशे सरकारों इविदालवा मसले हल्लु कुरमा प्लेन तक हदा कुरी गेंदान में एगोतुं दन्ना कम गन्याम अगर मैं न मिहार एगोतुं ए नेरफा कट्टे नुजे गोता नेरकंडा फहोरी इतन अन्न राळुता इतरे वणुम फहोगा ए राळुता मडुवा गोता कन्नु हुन्ननी किए एगे सबुं ओडिदोन फारा वर बोड दतिवे गेल्लुम वागोतेव्वे एम सरकारों इराद करे वियामुं देहा 26 नहर फेट्टुमट टका मिहार प्लेन कोग्गे डिजाइन मसेक्के तके कुरियन एब गेंदं अगर में रायितुन्ना आदि काउंसिलस मशरा कुराना इतम एम रंगल गोता की कोबातो अगर देखे गोतो नेरफा कशे नेरु बदल कुरंजे है नेरफा कशे लेवे गोतं हदंजे ए हदाफे बदल गेनस्कें अगर में मी ए रशा इराद कर विया हल्ले गेनस्ते हनवस मिदेन गोता वार फॉर्म प्रोजेक्ट हिंगा रशक वाती अगर में न देहा 26 नहर प्लेन कोफे वाहक मी धन्यवाद एम ए उसूले गोतो मिदेन गोता सरकार गबूल कुरमे दातिकं ओइक्कं ए नुरक्का ओइक्कं सरकार का हल्लु कुरमट्टका मसेक्के कुरी गेंगोस्तेने में शुक्रिया शुक्रिया वजीर मिनिस्टर दे जवाब आगुलिगे नोता मिनिस्टर को भी सवाल आगुलिगे रईतुंगे मस्जिद गवाद गड्डी फसवन मादाग दरुं इज्जत मेंबरों इतर सवाल करे में फुर्सत हुलवाला इतर सवाल करे में एम प्रथम फुर्सत मेहरबानी सवाल करे भी इज्जत मेंबर केंदू दायरा इज्जत मेंबर मारूफ जाकिर शुक्रिया अस्तु रईस मरहबा वजीर मी सुवाला आ गुಳಿಗೆ ಗಾಳಗೊಂಡು ದಂಡವಾದ ಗೊತ್ತಿ ಮೀ ಬಾ ಕೆಂದೂಗೆ ಬಂದರುಗೆ ದತ್ಕಂ ವರ ಬೊಡವಣಿ ಫೋರಾಫ ಆದಿ ಇತುರು ಬಂದರೆ ನುವತ ಬಂದರು ಬೊಡಕುರುಮುಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಪ್ಲೇನೆ ಸರ್ಕಾರಗೆ ಬೆತ್ತೋ ಆದಿ ಹೇಗೆ ಇತುರು ಬಾ ಕುಡರಿಕಿಲು ದೊಂಫನ್ ಕಿಹಾದುಗೆ ನರುದಮಾಗೆ ಮಸ್ಸಲ ಹುಟ್ಟಿಫಾ ವಣಿ ಆದಿ 27 ನವೆಂಬರ್ 2026 ವಣದು ವಜೀರು ಮೀ ಮಜ್ಲಿಯುಗೆ ವಿದಾಳವಿ MWC हवाल कुरे फावाक एहनमेस मेदा हमें गारस मसक नुफेशी उट्टिफा वणी हम मिकं निम्माले वेणी कोंतारी हकतो वरबडु उंदगुलक रैतु नवा मसले हासको कुडरी किलुगे नरदमाग मसदेकी शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दे वजीर फुर्सत शुक्रिया रईस शुक्रिया इज्जत मेंबर केंदू के बंदर के दतिकम की हम इक्का में अरुण कबूल कर सर रईस जमहूरिया के मेरा शक प्रवी दातुर फुगे से शक्वा लीबी के रईस खुद देवान को विदाल फो इक्का में कम की मियाहारुगा अरुण में मी सोई कुरमा खंडाला फो मशरू तो तेरेंगे मशरू केंदू के बंदर मसे के अरुण में इराद कर विया हम मियाहारु कुरियंगो दति महंगा दोस्त तेरेगे इराद कर विया हम केंदू बंदर सोई कोगें मसे के कुरिय केंदू तो बंदर दें कुडरे किले के नर्दमा के मसे के तकी देने होता MWC या
हवाल कुरफे मशरू इदिंग एक इबदे कुरिंग फेनका हवाल कुफर मशरू तक वीमा डिजाइन अच्छे रंगला हुरितो बाला ए डिजाइन मसेक कुरे गिंदु डिजाइन कंत कुरे गिंदु मसेक के बदे दिंग याक को बेनवा मटेरियल्स लिबिकिंग मसेक के फेशुमट्टका कुरंजे कंत सरकार मिदन्ने को कोम्मे हफ्ता का बदलुन तक बाबू में गिंदनी रईस जुमहूरिया आयुदान करवा वन रियासी बार 2026 निमुग कुरिंग हुरियार शक पेनारद माखिद में लिबेने कमा एमा एउसोल सरकार कुरंजे मसेक के बार बार कुरे बगेंदन दिहुरी दायतन हल्लु को दीगिंग मसेक के वा फशा कुरे गिंदे शुक्रिया शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी वाकर दायरा की इज्जत नंबर हुसैन जियादा शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वजीर अरुण सुवाल कुरंबी मी वाउदु फोतुंतो नोत देहा 26 वणारगो बजट फोतुंतो नोनिया हिंगमुंदा प्रोजेक्ट तका बेहेगोतुंतो अरुण मी सुवाल मी कुरनी देहा फंसवीगो बजट को तफसील अरुण लिफा नेतीम अरुण प्रथम सुवाल की नेल्लादु मगहेदु मसेक्के किहाता को फेशेनेतो वाकरदु बांधरुगे फेन नुदेमे मसल हल्लु कुरम एव्वेस विष्णु फुले गेंगुಳು ಬಂತೋ ಕುರಿಂಬಿಗೆ ಫೆನಾ ನರದಮ ಅದಿ ಬಂದರು ಹುಟ್ಟಿ ಫೊನ್ನತ ವರ ದೋಸೆ ವಾತಿ ಕುರಿಂಬಿಯ ಹಾಸ ಸಮಾಲ್ಕಮೆ ದೀಗ ಮಿಕಂ ಕುರೆವೆ ನೆವ್ವೆಸ್ ಕೊತೆಂಗೆ ಬೈತ್ತು शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दे मैं वजीर फुर्सत करूं शुक्रिया इज़्ज़त शुक्रिया इज़्ज़त मेंबर विदालवे सवाल तक सीधा एक्यूरेट जवाब दिनुमा मालूमात अरुण में तो नेतीमा एंगे एव्वेस सवाल के जवाब देने वाकन शुक्रिया वजीर देंग अरुण फुर्सत मेहरबानी थी दो उतर दायरा की इज्जत नंबर सऊदुल्लाह हिलमिया शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अळगुण के सवाल की सरकार तिनदूगा आदम फट्टाफा मगत फालमुग मसक्के मेहरबानी हुट्टीफा एम किया हिसाबग एबा कुरिए गेंदान गेंदेवेन तो शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दे मैं वजीर फुर्सत करूं शुक्रिया इज़्ज़त मेंबर मगत फालम प्रोजेक्ट विदालवे मालगण सीधा कम प्रोजेक्ट का साफ नोगे member साहब ए मिहारो मी तिनदूगे बेरुगा ए हदा हदमुंदा मी बदरुगे ए अने जटी वजीर मिहार साहब और डैम फान कम उम्मीद करो शुक्रिया इज़्ज़त मेंबर अळगण हीवनी इंडस्ट्रियल जोन के वाहकेंगे विदालवनी एगा ए मी बेरुगे असु बंदर ए मिदने बेरुं ए कैर कुरागोतंग हदाबा हेदुमगे मसेक्के कुरनी अळगण साफ को बाया न्यावन हीवनी एमपी एदन कुरा कमें एकमकी एनवेसने मी इंडस्ट्रियल जोन के मसेक्के इतरे किवला कुरनी आ मिनिस्ट्री एमटीसी आवा को गे मसेक्के सीधा निमेन तारेवण दन्नोने एनवेस बर बोड मसे कुरे गोस्सो तने तनकी एनवेस अळगण मालूमात होदा एमपी देने वाक धन्यवाद शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी हिता दो मैं दायरा की इज्जत नंबर अहमद अजान मरजूक शुक्रिया इज़्ज़त रईस मिदियार मिनिस्टर विदालुई हुलमीदु अहितदु गुलवाला ब्रिज बेणुवा फैसा हमजी फणुवा को मिहार फैसा हमजी जितो आदि ब्रिज के मसक्कन निमे अळगुंडु बन्न मी ब्रिज बेणु कुरम फेशेनी कोन तारीख तो देवन स्वादकी मिदिया फेब्रुवरी में सरकार युदान कुर हितदु के फासते का फ्लेटु के मसक्क कोन रकुतो ए फ्लेट तो अमली मसक्क फेशेन शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दम वजीर फुर्सत करूं शुक्रिया इज़्ज़त रईस शुक्रिया इज़्ज़त मेंबर अळगण में अळगण कुरिमिस दन्नवा फोन्ना अळगण में ये कॉन्ट्रैक्ट के एमओयू के सोइको के बेली ए हितदु हुलमीदु ब्रिज किहा वर्गे बेनवा फैसा हम जेने तो එහෙන්නවස් වර බොඩු අදද හිඟා ප්‍රොජෙක්ට් එක මේ ප්‍රොජෙක්ට් වෙෆවණි ගෑග්ගණක ෆසාද කිලෝමීටරක දිගු බ්‍රිජ් එක කෝස්වේ තක එක්ක මේ යන්නනි එම සරකාරුන් කණ්ඩේලි බයකෝ අදි එස්ටිමේට් තක හෙදුවවර අලුන්මෙන් සර්වේ ඩිසයින් කොග්ගෙන් මෂ්රූගේ අස්ලු බෙන්වස් කෝපා අගු කණ්ඩේලු මට්ටක එම මිහාර අලුන් මේ ගොත යුලාන් කොග්ගෙන් වර බෑර් පාටිස් තකුන් කුරිමත්ලාව ඒ වේදෝෂ මසෙක නිම්මා ඉරාද කර වියම ලස්තකෙන් වවන හවා කරවෙන්නේ ඒගේ තෙරේගා ඒ බ්‍රිජා ගුලිකෙන් කුරවෙන මසෙක්කතෝගෙන් මෙ රංගලු ගොතකි කොබෑතෝ එකන් කුරගෙන එමෙ ෆසේ ගොතකි කොබෑතෝ බදාෆ එ මසෙක්ක කුරිය ගෙන්දාන එම සරකාරුන් හම අඩ්ඩුගේ හින්ගන්ජේ එමෙ මුහිම මෂ්රෝ ගොතක බදායගේ මෙ මසෙක්කතක මි මසෙක්ක කුරිය ගෙන්දනි දැන් තිවිදාලේ ෆස්සතේ හවුසින් යුනිට් එකේ මිහාර ටෙන්ඩරින් ප්‍රොසෙස් going මෂ්රෝ ඒ ගවර්න්මන්ට් නහම බිඩුත ලිබුනීම විහා සවාහක හවාකෝ කුරිය ගෙන්දන්නස් මිදෙන්නා ගොත नेशनल
ಟೆಂಡರ್ ಬೋರ್ಡ್ಗೆ ತೆರೆಂಗ್ ಕುರಿದ್ದ ಮಶ್ರೂತಕ ವಾತಿ ವಗುತ್ತಕ್ಕೆ ಒನ್ನ ಟೈಮ್ ಲೈನ್ ತಕ್ಕೆ ನಗಾನೆ ಎ ಉಸೋದಂ ಅವಾರ್ಡ್ ಕುರವೆ ಕೊಗ್ಗೆ ಮಿಹಾ ಸವಾಕ ಮಸಕ್ಕೆ ಪೆಶುಮಕ್ಕಿ ಅಗುಣಮೆಂಗೆ ಟಾರ್ಗೆಟಕ್ಕೆ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया वजीर देम फुर्सत में अरोनी और फ्री दायरा इज्जत नंबर अली मूसा शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर अलगुण स्वागत हाली फॉर फ्री गोंडद हिमाय कुरुम मियार हिंगमुंद मशरू कोंगेर कोंतो निम्मादेवे शुक्रिया इज्जत नंबर सवाल जवाब दो वजीर फुर्सत अरो मी शुक्रिया मेंबर अगोंड मेंबर सिंगवना वार बोर्ड मसे के कोरिया गोस्सा होती अगोंड सीधा डेट दंडो दाती एनवेस मा लस्तकन मसे के निमे वार मसे के कोरिया गोस्से कांगोनेंगे शुक्रिया शुक्रिया वजीर देम फुर्सत में अरोनी खंडतीम दायरा इज्जत नंबर अमीन फैसल शुक्रिया रईस मरहबा वजीर अगन फुरतम सवाल की शवे नूमरा अदि बिलिफा हिगे वोटा मी फेना नरदमागे हिदुमे बने एमडब्ल्यूएस या हवाल कुरेफा मिमसे के फेशेनी की हाताक तो अदि निम्माले वेनी की हाताक ते फेदु गोयदुगे फेना नरदमागे मसके ngoti gaganda kanni mi hidume rayetuna libeni ki haताक तो बिलिफा एयरपोर्ट मे एमटीसीसी हवाल को फोती दिया सर्विस वना हारुगे अप्रैल माहुगा एमटीसीसी बुननी मिनिस्ट्री एयरपोर्ट के एवरेज मालूमात हिस्सा को फन्नेते मसके फेशेने की हाताक तो खंडते कांडिम्मा तिलवुमगे मस्सलिया मिदियाहारु बजट नेक्कम मिनिस्टर मजलियोगे विदाळे एबवे मियाहारुगे एम्बे फैसाइस मिकमन एबोइतो शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब देबुमा वजीर फुर्सत अरो शुक्रिया मेंबर बैर सवाल तो कुरवे फेनानो दमा गाउन हम कुरिमस देने जवाब ता एमडब्ल्यूएस हवाल को फॉर मशरूता ए डिजाइन ගෙන්න ජේ බදල්තක ඩිසයින් කුරු මසක්කත আদি මෙටීරියල්ස් ගෙන්දියු මසක්කේ ඒ ප්ලෑන් කුරෙන් කුරියෙන් එබදනි දැන් අලුන් සරකාර මිදෙනේ තකොම් මේ හප්තාගේ බදල්තක බාවෑගෙන් අවස්කුරේ කන්තත්ත බලොම් දෙනේ අයිසු ජුමුරියාගේ වවදෙන් ඒ 2026 නියම කුරින් හොරියා රශකවෙස් මිහිදමෙත් 4 කොත් දෙනෝ හැම ඒ මගුන් අලුන් මසෙක් කුරම් ගෙන්දනි දැන් අතිවිදාලු ෆේදු ෆෙනුගේ හිදුමෙත් දිනුම්ග දිමාවේ දතිකමුගේ වාහක හගීගතුග मी बाहेर राज्य बाहेर राष्ट्र दिमाग मसले प्रोजेक्ट निमण कम का विषय कमिशन कुण कम का विषय यूआरए के तेरेंग ए हुशालंजे डॉक्यूमेंट्स तक कुरहुमा मी हुरिया इच्चे हुशेरम बाइक कॉन्ट्रैक्टर लास्ट तक वो उड़े එහෙම හගීගතු ගය හුද්දත නුලිබිගෙන් ඒ පෙනකයන් ඒ හිදුමෙත් දිනම ලස්තකන් අනේ එහෙම එකම හල්ලෙන් හොදමට්ටක එන්වයරන්මන්ට් මිනිස්ට්‍රිය URA යා ගුලිගෙන් අලුමෙන් ෆසේහතකේ වගුති ගොතුන් නවස් එමසෙක්කේ වගුති හුද්දේක තෙරෙන් නමස් එමස් හිදුමෙත් දිනම මී හුද්ද දිනම අලගොන් මසෙක් කරොම ගෙන්දනි ඒ හයිගතුක ප්‍රොජෙක්ට් නිම්මාප හිදමෙන් නුදී හුරුමකේ ඒ ගබූල් කරවෙන උසුර කරනවා තිබේ शुक्रिया बिलेफे एयरपोर्ट के तिविदालो को तार मिदने को कुरिमे सा उन्होंने हम बिंगिक क्या कुरे गंजे मशरूम देंगे आउट में एयरो के एमटीसी हवा कुरे एयरपोर्ट के मसे के एयरो के बिंगिक को हवा को फोती सीएमसी की अकुंफुन्या का त्यावन में एक कॉन्ट्रैक्ट टर्मिनेट करना किरिया मी ए वर्बा लीगल प्रोसेस तक गोस्कें थिंग एयरपोर्ट बिंगिक को हवा को फोई ए टर्मिनेट को मसे के कोफा मसे टर्मिनेशन अधिकारी निमुने हम आगुन मी बादनी विहार सभा का बिंग को मसे के पार्टी का हवाल को गें कुरे गेंदंग एमटीसी आगुन यार हवाल कुरे एयरपोर्ट के मसे के कुरे गेंदी ए बिंग को बाय का हवाल को ओतीमा एमा आगुन में ना मिहाव जे को मोतिस फरतो बिंग को मसे कुरे गेंद नेदिदाल खंडिती मुके नेरो फुंकुर मसे मसल आमुको उसूले को तो मिनिस्ट्री गे मैंडेट तेरे हिमेने कमेन्नु कमकी मी फल फुंकुरमा मी नेरु फुंकुरमा मे मसेक्कते ए पब्लिक वर्क्स कुरमंगा मसेक्कते पब्लिक वर्क्स बे हेनवस मीडिया सरकार पब्लिक वर्क्स का होरी ए रशियामी सरकार पब्लिक वर्क्स होदा फरी ड्रेजर तक एगोरे लैंडिंग क्राफ्ट तक एक्सकवेटर तक अमेचे वी तने बिस्नेगे ए भागीगतुगा ए इचेता फेन्न नेति पब्लिक वर्क्स एवस मसेक्कते कुरम गाबिल का मिहार नेति ए मसे हा बड़ दिमावनी कंस्ट्रक्शन मिनिस्ट्री की प्रोजेक्ट बायका हवाल को कुरंजे बाय एगोत दिमावा मेंटेनेंस मसे के कुरंती बायनो एमेमा पब्लिक वर्क्स के मसे के मिहार और बड़ हुट्टिफत सरकार मसे कुरनी अलुंग इक्विपमेंट होद दीगे पब्लिक वर्क्स के मसे के कुरे गेंदे गोते फेने तो एने सिदालो त रईस न दिमावा दलतक के बाती वे प्रोजेक्टिंग हदागे नो साउन कुरे गेंदे तो बादान शुक्रिया शुक्रिया वजीर अवन हम मी वाहक अनकास धन्यवाद जिज्जे रियासतों फुर्सत एरुईमा तेदुवे वडागा तुम अवन अंदोफुल को अरुवां एनोनी रियासत बेफरद दगुवा को दिमावे रियासतों फुर्सत अरुवा फान कम कुरी बैग तेदुवे वडातीमा ए हारंगलो का में नो माउर दायरा की जितने मेंबर तेदुवे वडागा सवाल करना फुर्सत अरुवां
ರೈಸ್ ಬರಬೊಡ ಮಾಕುರವ ತೆದುವಾಂಗ್ ಇರುಕೊಳೆ ನಗಾತಿ ವೆಗೆತು ಯಾರು మీ మినిస్టర్ వర మీ సాఫ్ కొల్ల దీఫారంతో యారు మీ పిఎస్ఐపిಗೆ ಯುಟಿಲೈಸೇಷನ್ 60% ವರೆ ದಕ್ಕೊ మీ ಫೆಂಡನಿ ಬಜೆಟ್ಗೆ మీ ಆಮಕುರವೆ ಮೌಲೂಮಾತ್ ದೇಗ మీ ఏ కిహెనే వెగెంతో దే మీ ಪ್ರೈವೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ ಯಾ ಎಸ್ಒಇಸ್ ತಕ మీ ತಿಬೇಫುಳಾಗೆ ಮೆಂಡೇಟುಗ మీ ಎಮ್ಮೆ ಬ್ಯಾವರ್ ಮಶ್ರೂತಕ ಕಂತ ಮಿಹಿಗಣಿ ಮಿಕಂತ ಕಿಹಾ ವರಕ ವಿಲರೆಸ್ಕೊ ಬಲ್ಲವಂತೋಯೆ ಸುವಾದಕಿ දෙමන සුවාදකි සරුකාරුග බජෙටුන් $1 billion ලෝන් ස්කීමගේ වාහක එබ කියා ඒගේ අප්ඩේට් එක කොබාතෝ शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दूंगा वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर आद पीएसआईपी का अबदु से में बड़ो पोषण ने में बड़ो अददे मियोननी कंस्ट्रक्शन मिनिस्ट्री तेरेगा एनवेस अगुनमेंट की अबदुवेस एसओई तक एम्मेगिन मशरू दीगन कुरिया गेंदा परा अगुनमेंगे हुन्नानी बांदारो हेदों मागु हेदों मी बिंगिकुं कहा मशरूत हमें मशरूत गिनफारंग हम हिंगी फोन्नाने पड़ते मशरूत के में एसओई तक हवाल कोके विदाल स्कूल एलुं कहा मी सिही मरकज एलुं कहा ए मशरूत है क्या अगुनमेंगे तेरे इंदा कंत तक नहीं मा पीएसआईपी के तेरे प्राइवेट सेक्टर एंगेज वा कॉन्ट्रैक्ट अगुनमेंगे तेरे के वारम माधुआन मिनिस्ट्री तेरे के वारम माधुआन एनोस मिहार साउंड बदनी मिसा के नडेल्लाग मशरू अगुनमेंग युलाकोगे बायक होंगे सके हमें या कोई इतरू प्रोजेक्ट अगुनमेंग टेंडर दीगे मी राज्य के तीबी एकाल प्रोजेक्ट कॉन्ट्रैक्टर ने देवेन काल मैकेनिज्म है देतो बने ए कॉन्ट्रैक्ट तक एमटीसीसी कुरिमत नुलेवेगो ताळुन कुरिय केंदाने ए हकीकतुगा बेणुमकी राज्य के तीबी एकाल कॉन्ट्रैक्टर ने फुर्सत होद दीनु एमवी हम फाकोल मेनो मिदे दावरुगा मिदे सरकारुगा हम फाकोले हुरिहा प्रोजेक्ट काल गोतक हम हवाल को फुर प्रोजेक्ट सेक्टर नुदी मी एमटीसीसी आदि सरकार गेहं कोंफुनी तक देंत विदालवी मी लोन स्कीम अगुनमेंग हायतुगा वार बोर्ड सपोर्ट वार बोर्ड ए रैतुंग तेरे उम्मीद तक हुरी मशरू स्कीम की $1 billion दौलत को बजट को हुरिकम का वीना में सागुन में बालनी एवर बोर्ड को कुरिया गेंदे में काल मैकेनिज्म में हम जैसे तो बैंक तक आ गुड़िगे मैं अगुन में बैंक ऑफ मोडी से रात को वारा सो कुरे वेर देंग बैंक तक सागुन में एब्बसुम का स्कीम कुरिया गेंदे को ते बालनी मीगा अगुन में देलु येंगे बदेंग एल्लु ये की 1% लोन तिरकोद्दिनु सरकारुं ए खरदु बयागता हाइगतु दन्ना कोन्या 1% तिरकोद्दिनु मकी वර බොඩු අදදකුන් සබ්සිඩයිස් කොද්දිනු තිවෙහොන්න කල්කුලේෂන් හදාලිකම එගෙන මිසාක දන්නාක වඤ්ඤා ආම්මුක 10% ඉන්ට්‍රෙස්ට් එක $1 million ලෝන් 10 දීපිකම වඤ්ඤාම $2 million දක්කන් ජෙන් එන්නේ 1% ගෙදීම සරකාරුන් ඒගෙ තෙරෙන් 5 ලක්ෂ රුපියා දක්ක දේ ඒ 10 තෙරේක එම හගීතුක වර බොඩු එහි තෙරකම දෙවෙනි එම අරුන් මේ උම්මීද කරන්නේ මේ මේමස් නිමෙම් වයිර ඇප්ලිකේෂන් තන් ක්ලෝස් කොෆා එහුරි ෆරාත්ත අරුන් මෙන් ඉවලුවේට් කොෆා විහාස් කින ෆරාත්තක ලිබෙන ගොතෙන් හමජස්ස දෙනු शुक्रिया शुक्रिया वजीर देम फुर्सत मेरोनी थोड़ा तो दायरा की इज्जत मेंबर अब्दुल नाना वोकरा शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अरुण कुरी में समा कुरी सवाल है इंगे तुम एना में जवाब आदि नुलबेती वे बात उलादु गोयदु फेहेंदु मी इरशु बांदर मी वनी वारा बोड़ा वीराना ओंबिद इंगे तो आसको मी तोशिगन दरुं फसगन दमा गतु तो गागंड का बेटे और बाई तंतंग बहुरी मी इरशु गस एमा मी मसक मियाहारु एवस रशेगा फेशमा हमजे फावेतो शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दूंगा वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर तुलादो गाउंड हंदामनी मशरूअ कुरिंगे बदे देंग आदि मी ए मशरूअ मोबिलाइज कोफ केंग पुरियद्दा का नुका सोइको कुरे फेबे मशरूअ एम आउंड दें बालांजन किने तो कुरे दन दें दिदाला गोता मी गोइदु फेंदो एं कोमेसे रशेगा हदाफेना डिटैच्ड हाबाय दें एगा राज्य के बायत सरहल तो के काल मशरूअ तक हिंगा फेबोरी रगलक पुरे तजुर्बा का नुआती वे आगुन में मिसाल का दन्ना को वन्या फोद्दू के बंदर वसी बादल कुरे आमे ट्रेडिशनल मिहदा काल बंदर का ए डिटैच बंदर को तो डिजाइन को होती है सबों दति तक कुरमस्तान ते रायतुं फरातुं कंबोडुं गन्नाती एम आगुन में जेहेनी टीम फोनवा इंस्पेक्शन हदा फहरी मसल त बाला फ हल्लु कुरमट्ट का प्लान तक हदंगे में शुक्रिया वजीर देम फुर्सत मेरोनी हुलमाले उतरु दायरा इज्जत मेंबर हुसैन शरीफ शुक्रिया इज्जत रईस मरहबा इज्जत वजीर माले सिटी रैयतुल्ल बेणमणि बोहिया वहिकं माले सिटी रैयतुल्ल बेणवा बोहिया वकम गे मशरूअ मेगुतु हिंगातो 50,000 वंदे दफ्तर कुरेफा दफ्तर रैयतुल्ल बोहिया वहिकं हासकोगे एवस मशरूअ हिंगमा
मणिकफान विष्णुफुल बेगे गुळुवंतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दे वजीर फुर्सत शुक्रिया इज्जत मेंबर हकीकत का माल सरहद के बोहिया का एम बोडंग होती है एम एकम सरकारों एम बोड समाकम देने को तो इंडियन एलओसी मियार हमजी पे एलओसी के तेरे गए हिमेने एम बोड आदत हतरवास दूसरे यूनिट के मासिक के कुरिया राइतन माल सरहद दगे हिले देने लो नहीं हमजी फहुरी मशरूक का बात है मशरूक कुरी दान मालेगा हम याक को अलग में चाइना के एग्जिम बैंक को गए ही का मशरूक कुरी गिंदी मट्टा का फॉर्मुलेट को देने एवं हम माल सरहद खास को गए हकीकत का मी अलग में एम बोड समाकम देने माल हम याक को एक कहाल स्कीम ता एक्सेसिबिलिटी इतुर को मट्टा का गिंदी मट्टा का अलग में मासिक के बकुरे के तेरेगा मिदन वागता फर्स्ट टाइम बयाज अलग में स्कीम हिंगुमा मी फॉर्मुलेट करूँ मासिक के कुरेंगे बदे हमें दिया को माल सरहद के दी फॉर गोति तंग इमारत करूँ मट्टा का मी एक कुरेवेनी सरकार ही तरह कंदेवेनी कीने तो ए मासिक ए बेलुंग मासिक के तक मी कुरेंगे बदे एम हकीकत का माल सरहद के एम्मे बोडंग मसले बात एकम एटेंड मट्टा का कुरेंजे कंत तळों दुपुरों गेंदने देन तिविदाल दफ्तरों के तिवि फरात का खास कोगें कम स्कीम हिंगुम के रेस्ट्रीम होरिया रियासी वाउदे एम अलवन में एकं कुरिय गेंदान अलवन में एम्मे अवहं हिंगा स्कीम के तेरे एड़े फ्लैट तो लिबे फरात कंडेल में हिंगा मशरूर तेरे अलवन में दफ्तरों से फरात खास कोगें के तेरे बाइक कुरिय गेंदान वाकदान शुक्रिया शुक्रिया वजीर देम फुर्सत में वनी हिन्ना और दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद अब्दुर्रहमान शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर ಇನ್ನವರು ರೈತುಂಗೆ ಎಮ್ಮೆ ಉಮ್ಮೀದ ಗುಳಿಫಾವ ಎ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಕಿ ಮಿಹಾರ ಹುಟ್ಟಿಫಾವ ಸತೇಕ ಹೌಸಿಂಗ್ ಯೂನಿಟ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಮಿತಂ ಹುಟ್ಟಿಫಾವ ತುಮು ವೀರಾಣವ ಮುಂದಾಕಂ ಅಳವಣ ಫಾಹಕುರ ಈ ಮಸಕ್ಕೆ ಅಲು ಫೆಶೇವರವಾಣಿ ಕಿಯಾರಗುತ್ತೋ ದೆಂ ಅಳಗಣಗೆ ದೇವಣ ಸುವಾದಕಿ ಇನ್ನವರಿಗೆ ಹಿಕ್ಕಾಫಾವ ಅಭಿಮುಗೆ ಫೆನಾ ನರುದಮಾಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಗಾಯಂ ಕುರುಮುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಎಮ್ಮೆ ಲಸ್ವೆಗೆ ಫೆಶೇನೆ ತಾರಿಯಕಿ ಕೊಬಾತ शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दे वजीर फुर्सत शुक्रिया इधर मेंबर अदे सते हाउसिंग यूनिट इमारत को मसे के कुरिय गेंदनी राज्य के सराहतों को वर्गिन हाउसिंग यूनिट मशरूत नगाय कुरिय गेंदा कॉन्ट्रैक्ट आउन में हकीकत को बाधा कम की सरकार कॉन्ट्रैक्ट दी फरात का टर्मिनेट कोगें मसे के नगाय कुरिय दाका में दौलत सर बोर्ड बुरे कवनी अदि दिवे कॉन्ट्रैक्टर को सेगें दकम कुरमतवाती मशरा कोगें विहा संगला कुरिय गेंदे तो है आगमन का नोवे कॉन्ट्रैक्ट को ऑफर मसक्कत के इतुर लार देवे कशे तिवन गदा अदावर गानुन तक सरकार गदावर गवाय तक उसू तक मिकंत तुंडगो तो आगमन कशे पैसा गे हितर का इतुर दीगे ने मशरू तक कुरिय गेंदे नो तक नो मेनने के ए फरात का देंजे इतुर बिल तक हुरी कियनो ए न संगला हिन्नवरुगा सते यूनिट को तेरे फंसास यूनिट के मासे के कॉम्मेसर का कुरिय दाकम खबर होती है इतना और में टीम में फोनोई अने फंसास यूनिट के मासे के एवसर का कुरिय करनो दे हम ए मासे के और में ना एफरातुं अतुला कुरिय गेंदेवेनी कीने तो नूने एफराता को कुरिय गेंदेवेनी कीने तो बालम में गेंदन है ना एक कुर्दुफुशी होता मासे के कुरिय नो दाको वहाँ टर्मिनेट को गए सरकार कुरिय गेंदन देंगती विदालोई फेना नर्दमा के मासे के आदि वरबार गोत तक आये दीफ हुरी एमिमा रायतुन्ना बेनुमान मिहार हिदुमे लिबें एम इराद कर विया मं मी आलुन में मिवागु तो रिक्वेस्ट कोफ्फा वाने हुरिया रशिक के एलयूपी प्लेनिंग मिनिस्ट्री होदं आलुन एलयूपी ते लगन उम्मीद की मिहार तेरे के सोई कोगें हिन्नवर के फेना नर्दमा मासे के कुरिय गेंदे शुक्रिया वनी थिमर फ्री दायरा इज्जत मेंबर अहमद रियाज मिसाल मन खाना कल्लम बेन का सवाल की थिमर फ्री इन भंडार गोत दूकरो उसूल काउंसिल तैयार को मिनिस्ट्री फनवाफा बेवे उसूल लिबमन लोने गोति दूकरे kan lei ama ki ha hisab ko ba to me har ek update ki aron filalam benon me council ga raitunge benon ka baati sawal karna शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दे वजीर फुर्सत शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर हकीकत का मी दिसंबर देहास साउवी होगा इंगा दे अलिफान हादसा गुड़िगे दे मिनिस्ट्री फाहुंग एकोल्ला फमिदी मुद्दे तेरे गवर्नमेंट ना बाय इदी गोता फोन ऑफर बाय उसूल तक आइची मी अटेंड नुवे विदिया ए कोमगते वेसावा वेस एरोगा एबिसे एक्सेस नुमा होरिया कमकाय एनो से गोता फोन ऑफर फरात तावमना गुळुमुंग ए फरात तो कंत रिव्यू को फविया सवाका एमा एगोता फोन ऑफर एचकम गवाना मालगुण में लस्तक नुवे मिनिस्ट्री कमेंट होतिया कमेंट को अप्रूवल फोन वाना वाकदन शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी तुस्तु दायरा इज्जत मेंबर इब्राहिम नसीम
ಶುಕ್ರಿಯ ರೈಸ್ ಮೀ ತುಲಸ್ತೂಗೆ ಫೆನುಗೆ ನಿಜಾಮ್ಗೆ ಮಸೆ ಕುರಾತ ವಾರಕ್ ಗಿಣ ದೋಸ್ತಕ್ಕೆ ವೆಫವಣಿ ಟೆಲ್ಕೋಯ ಹವಾಲ್ ಕುರೇಫೆ ಪ್ರಾಜೆಕ್ಟೆ ದೆನ್ ರೈತುನ್ನಕಗೆ ಹಿದ್ಮತೆ ಅದಿವೆಸ್ ದೆವೇಗೊತೆನ್ನುವೆ ಹಮ ಹಫ್ತಾಯ ದೆ ಹಫ್ತಾ ತೆರೆ ಹಿದ್ಮೆ ದೇಣಕಮ ವಿದಾಳ್ವಣಿ එම කිහා තාක්තෝ හිදුමත් දෙවේවර වාණි දවති දිෆුෂීගේ බින් හික්කුමුගේ මස්රෝ අලුන් මෙන්න දීෆයි ලිස්ටුගේ ඔබයි මිහර්තර හික්කදෙන් ෆෂානිකම නම්මේ සෙමිෆෝන් රයිස් ඔෆ් ෆීහොන් යුලාන් කුරි ලිස්ටුගා බින් හික්කා ලිස්ටුගා එරන් නෙතුමුන් එරස් රයිතුන්ගේ කම්බොඩුම් වරබ්බොඩන් එබයි එම කිහිනෙව්වා කමෙත්තෝ මී අලොන්න මවුලුමාත් ලිෆෝති මිහර්තර ෆෂාගොත දෙන් කුරින් ඔති බින් හික්කුමා ගිරාසරහ දීමයක් කුරු මිහාර ගිරාසරහ දීමයක් කුරු මෙන්නේ බින් හික්කුන් එකණේ ඔති දෙන් ගිරාසරහ දීමයක් කුරු මේ දීෆයි ලිස්ට කුණයි එකම එම්මේ ක්‍රිටිකල් රත්තකේ විදාල්වනි දිෆුට්ටවුරේ වකින් ක්‍රිටිකල් රෂයි රාජ शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दें वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत राय शुक्रिया इज्जत मेंबर तिविदालवे देमश्रोगे कंतत्त दागो अलवन एंगे मी दिफुशीगे तुलस्तु सीधा फेनो हिदमे देवन तारे अलवन जेनी बादाला ए दे अलवन मेंबर वकिंग गुलाला ने कमगा दिफुशी अलवन एंगे रग्गिरो मस्से की हकीकत का वारा बोडो मस्से लेकं बिंग हिक्कुं कुरिंग प्लेन करे फोती रग्गिरो हिमाय कुरमट्टका या गुलवाला फोती एनवेस ඒ මිහාරු සවුන හිවනේ ඒ අන්නනේ දේති එක්කොක්කන්නේගේ වකින් මී නං එගොතන් එක්කම ගවීනවස් එනවස් එටෙන්ඩ් වාර කොමගත වෙස් බින් එක්කම මේ ෂෝ ප්‍රොටෙක්ෂන් එක්ක කුරියක් දානි දැන් අලගොන්න මී දෙන්නේ ති කන්ෆියුෂන් උන් කොමග වෙස් මිහාර්තරේක ෆෙෂුම රාෆ ප්‍රොජෙක්ට් කි අලගොන්න මෙන් අලගොන්න මෙම්බර් ගුලාලා ෆමීගේ තෆ්සීල් තේනවා ගන්නවා शुक्रिया वजीर देम फुर्सत में अरवनी खेदी कोड़ दो दायरा इज्जत मेंबर मोहम्मद अफू हामिद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर आज अवनदन वजीर कोल देसुवाले अंगबे फुर्तम सुवालकी देहराज्यगे आबादिगे अड्डिहे नेत्तेवरंगे रजितुं अदु फेना नर्दमागे हिदुमे बेणु कुरमुन दायरु अवन तमसील कुरा केंदिकुळु दायरा केंदिकुळु दुगे रजितुं कोम्मे बयगे हुमादुन कमगे वीना महीवेस ए असासी हिदमतो मिवणी महरूम दफ विमा मिकं हल्दु कुरमट्टका हुट्टी फमे फेना नर्दमागे मशरू अलुं अमुरा फेशमट्टका मिहातन गुजारायन कुरेफती को मसकतेत्तो अदि मि हिंगा देहास फंसविस वन आहारुगे तेरेगा केंदिकुळु दुगे रजितुन मि हिदुमे बेणु कुरन लिबेणकम किहा यगिन कमेत्तोति देवनकमक आवरती मालेंदु अदि कुडफरीगे शो प्रोटेक्शन गे मसक्के वर वेस मिवनी वरबुड अव स्पीड अवस्कुरन जे फहेन शुक्रिया इज्जत मेंबर में इस सवाल जवाब दें वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर केंदिकुळु दुगे मश फेना नर्दमागे मशरूअ की हकीकतुगा मी अरुण में आयरोगस हुट्टिफ ओती एरोग हवा को फे कुंफुन्नीगे माली हालत होरी गोतुन ना एगुते स्कूल नु दे फेन अरुण में वार बोर्ड कुंफुन्या को मासेके कोगे मिहार सप्लीमेंटरी एग्रीमेंट के सोइकोफा मेटीरियल्स तंग एरशा गेंगोस सवान इराद करविया मालस्तक नो मासेके फिशिंग देथिंग මහෙගේ තෙරේග අලුන් මෙන් උම්මීද කරණි හිදමෙ දෙවෙනකම කොම්බවත විස් මිහාර තෙරේග කෙන්දි කුළු රයිතුන හිදමෙ ලිබිකෙන් දාන දෙංගෙ විදාල ෂෝ ප්‍රොටෙක්ෂන් කාගයතුග මේ ඔයි දච්ච කී වර බෑවර කොන්ට්‍රැක්ට් එක සොයි කුරේ ෆේ බහුට්ටේ එන්නවස් ඒ බේනුම්වා හීලා ගෙනෝමුගේ දතිතකේ ඒ බහුට්ටේ එකම ෆිනන්ස් මිනිස්ට්‍රිය MTCC අගොලගෙන් වර ගින මසෙකතේ කුරෙන් එබදේ එන්නවස් පයිප්ලයින් ගා හුරි ප්‍රොජෙක්ට් ගිනකමුන් ඒ ෂෙඩියුල් එකේ තෙරෙන් ඉස්කමෙ දීගෙන් e hila genes kankuanya negative garaggiram musang am rayitunge mudala gellum watantana adi hikkafa sarahata giragen dati sarahata himak kuruma eme ekantaka iskan digen alum kuregen dane kommogote ves hila mi genene waki araka hila genomaki eha faseha kamenno eme hila gene warakun emashruta kurigenda eme egotun masala dimafor hutti for uriya rashige mashruta ves kuriggen devene wahaga dannawa शुक्रिया वजीर देम फुर्सत में अरवनी विदुफरी दायरा इज्जत मेंबर हसन वहीद शुक्रिया वजीर आलवन कोल्लम बेनु व तीन सवाल हैं बन फुर्तम सवाल की बुरुंज दिमाफा व लफाफरुम दातिका हल्लु कुरमट्टका बुरुंडी के बंदरों के मसे के फेशेनी कोन तारीख तो या अदि मडिफुरी के राळवरा सरहद हिमाय कुरमट्टका मितन के रिवर्टमेंट अदि मगुतो के मसे के फेशेनी कोन तारीख तो या विलिफुशी के मिहार आलाफा सते का हाउसिंग यूनिट के मी सते का हाउसिंग यूनिट एक हग वेरिन दूकरवेनी कोन दुआ है गतो मी कन साफ कोल्ले दे मोर पड़े शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया
ඉසතර ශුක්‍රේතර මෙම්බර් බුරුණීගේ බන්දරුගේ මසෙක්කතුගේ ඊයේගේ මසෙක්ක මෙවුත් කුරියද නිරාද කර විය මාලස්තකෙන් මසෙක්ක ෆෙෂිකෙන් දානක මම බාදන ඉතින් මඩිෆුෂීග අල්ගොන අමිල්ලය ඉන්වෙස් කොස්ස බාදාලින් මේ හික්කා ෆසරාදුගේ ෂෝ ප්‍රොටෙක්ෂන් ෆොටෝ ෆරාතුන් රාලරු කන්තතකි වරබොඩ මස්සලේගේ සවබ මුල රාෂ්ට්‍රීය වෙස් ලොණු වදගෙන් රාජ්‍යතුන්න ඒගේ සවබ වරබොඩත් ගෙල්ලුන්තක දඬුවරිකම වරබොඩත් ගෙල්ලුන්තක ලිබේ එම හගීගතුක ඒ හල්ලු කරන්ජේ කම අලුන් මිදි හප්තාගේ ටීම් එක ගොස් බලා ෆවානේ එය එකශීග වර්ග ඩිසයිනින් හදාගෙන ප්‍රොජෙක්ට් ෆෝමියුලේට් කරන් ජෙහේ කාල මෂරුවන්ගේ එම එමසෙක් කලුන කුරියක් ගෙන්දන එයක් මඩිෆුෂීග මගහුදු මෂරුව කිසි මියාර ෆෙෂුම හමජේෆා මෂරුවක වාතීවේ ඒවස් කවුන්සිල් එබ්බස් වෙගෙන් මේ අලුන් මෙන් ස්කෝප් ෆයිනල් කොෆ ආර්.ඩී.සී මසෙක් හවාල් කරුන් කුරියක් ගෙන්දන දෙන් තියදාලු විල්ෆුෂීග සතේ හවුසින් යුනිට් ඒ ගල්ගොන් මෙන්න කවුන්සිල් කොම්මිසර්ගේ ඛියාල් තෆාතුන් තකෙන් ඔයි කුරින් අලම් පශාපරි තන්තන් මේ නිම්මාෆා හවාල් කරම අලං එඩි ෆන්සස් යුනිට දේ තිරේක තෆාතකේ ගෙන්ගුලන් කවුන්සිලුම් බේනම් වත් එන්න සල්ගොන් මෙන් මේ ඉජ්තිමායි බොහියාවකම මෂරූතක වාතිවේ එන් උසූලම් කුරිය ගෙන්දම් බේන වනෙන් මිහාර උසූල් ෆයිනල් කොෆා ඉරාත් කුර විමස්තරේක අනුනි අන්නමස් මේ ලස්වගෙන් අලුන් මෙන්න එලිබේ ෆරාත හොදුමට්ට කයුලන් කරනවා කදන්නවා शुक्रिया वजीर देम फुर्सत मेहरबानी यमुना फ्री दायरा इज्जत मेंबर असदुल्ला शिहाब शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर ಅವನಿಗೆ ಸುವಾಲಕಿ ಹುಟ್ಟಿಫಾವಾಗ ಯಮನ ಫುಷಿಗೆ ನರ್ದಮಾಗ ಮಸಕ್ಕೆ ಅಲುಂ ಹವಾಲು ಕುರವೇಣಿ ಕಿ ಹಾಯ್ ಸಾಬೆಗೆ ತೋವ එකම ගොලිගෙන් යමන ෆුෂි මගුහෙදුන් ෆෙට්ටුන් ලස්වෙ ෆෝතීම දාවන මවලුමාතු කුරින් ලිබිෆයිනි දෙමහෙන් හදුවස්තරේග මගුහෙදුන් අලුම් ෆෙට්ටේනකම කිහා හිසාබෙග මොබිලයිස් කුරවෙනකම ලෆා කුරවෙතවා දෙව්වදු රග්ගිරුන්ග මස්සල හල්ලු කුරන් අලුම් ෆෙට්ටේනි කියා හිසාබෙගතෝ शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर वजीर फुर्सत और सवाल जवाब दो शुक्रिया इज्जत मेंबर गमन फुशी के नर्दमा के मशरूअ की हकीकतुगा गायगडक नीमिफा वर मधु मसक्केतके कुरंजे हे गोतन हिसाब गोस हुट्टिफय आहारतके वेफय मशरूअ त्यानुन कॉन्ट्रैक्टर एक मशरूअ कोग्गेन मिहारो इब्बसमक आदे फती कॉन्ट्रैक्टर्स ओके टर्मिनेट कोग्गेन कोरिया गेंदा then me midenne gota materials working contract masekke kuram working contract en hada for complicated contract ema ayatuke ege datitaken huri enas mihar contractor agon ebbasi me ge mera agolgota kawani den terminate kogen kuriya gendeu ka ema agon me we have sawa ka termination masekke nimuno hawa ka me MWC inuni fenaka awal kogen masekke nimuge kantata kuriya gendana ema hidume iral korwe mihar terega libi gendana या एक कॉल RDC अंगा फोन्नाने आलूम सोइको फरुया आशिगस मोबिलाइज कुरा एमा एवेस तें आलूम शेड्यूल बादान जेने एनवेस एवेस मावड़ा लासवेगे नुआन रशा मोबिलाइज कुनो मसिक्के तें तिविदालो देवदोगे शो प्रोटेक्शन मसिक्के आलूम मिहारे प्रोजेक्ट शो प्रोटेक्शन मसिक्के कुरिया गेंदियम बदलगा बिंगिक्कुमा बंदारा शो प्रोटेक्शन अमितिम बा एक्को कुरिया गेंदियम गे विष्णुमे गेंगोलेती ए प्रोजेक्ट फॉर्मुलेट कोगें अवार्ड कुनो मसिक्के कुरिया गेंदा वाक दन्ना शुक्रिया शुक्रिया वजीर मिहा हिसाब सवाल के वक्त निमुनी वजीर बरबर शुक्र धन्यवाद मजिदी हो गए राइस के मेज़ों मुशाला कंकं आईपेंट के गाँव नंबर 16/10 दिहे ब्रॉडकास्ट कुरम गानून के हवना मादा शवेनी गावागुत के मतीन मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमिश्नर मेंबर को अय्यन कुरो मट्टका रईस जमहूरिया फनुवाफा मसद दिरासा को गोते निम एमस्या बे दायमी कमिटी फनु रईस जमहूरिया फनुवाफा सिटी मजीद इबाद अमीन अहमद दन्नो रईतु मस्जिद के रईस ऑनरेबल अब्दुल रहीम अब्दुल्लाह वेदन सलाम फो दन्नो में मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबर लाम कुणहंदु हंदवरी के अल्फाइला अमनत अमीना के मेंबर कम के मुद्दत 7 जून 2005 के नियलंग हमवाती कानून नंबर 16/10 दिहे ब्रॉडकास्ट कुरम के कानून के हवण मादा के शवेनी का वागुत के मतिंग मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन मेंबर का अयन कुरमटका आमकों युलान कुरमुंग एकमंग इजाबत वे बेफ्लुंग के नंफुल तकाय ए बेफ्लुंग के मालूमात ए कमीशन अयन कुरमंग अलगुंड इसकंदे तरतीबु मिस्टियाक फोनवी में एकें अल्फाइला जम्मत अहमद वहीद माला गाफदाल तीनदु देंग अल्फाइल इब्राहिम अशरफ वाव मशवेली तिनेंग अल्फाइल मूसा रिलवान माफनो हाविला
ಹದರೆಂ ಅಲ್ಫಾಯಿಲ ಝೀನಾ ಜಾಹಿರ್ ಅತಿರಿಗೆ ಗಾಫ್ತಲ್ ಗದ್ದು ಫಹೆಂ ಅಲ್ಫಾಯಿಲ್ ಅಲಿ ಯೂಸುಫ್ ಬಾರಣ ಲವೇಣಿ ಹಿನ್ನವರು ಹಯೆಂ ಅಲ್ಫಾಯಿಲ ಶಿಮ್ಲಾ ಅಹಮದ್ ಆಸ್ಟ್ರಲ್ಗೆ ಸೀನು ಹಿತದು ವಿಮೈಸದೆನರು ನಂಫುಳ್ತ ರೈತು ಮಜ್ದಿಹಂ ಉಷಾಳುವ ದೆವ್ವ ಮಜ್ದಿಹ ಫೆನ್ವೆಡಾಣವ ಗೊತೆಕಮತಿಂ ಎ ಕಮಿಷನಂ ಅಯ್ಯನ್ ಕುರಾಣ ಬೇಫ್ಲಗೆ ನಂ ಫಾಸ್ಕೊ ದೆವ್ವ ಅಂಗವ ದೆವ್ವಂ ಎದೆಮೆ ඊතරම් ගබුල් කරෙවුන් එදෙමෙ අශ සූගයිද සාදස්තේක සාලිස් හය හයමේ දෙහස් ෆන්සවිස් ખાදිම්කුම් මොහමද් මොයිසු ಶುಕ್ರಿಯಾ ಅಮೀನ್ ರೈತುಂಗೆ ಮಜಿದೆ ಗವಾದುಗೆ ಸತೆ ಕನ್ಸವೇಷನ್ ಮಾದಾಗ ದಶಂ ಮಿವಸ ದಿರಾಸಾ ಕುರ್ಮ ಮಿನಿಮಮ್ ಮುಅಸ್ಸಸಾತ ಕಮಿಟಿಯ ಫೋನ್ವ ಮಜಿದಿಹ ತಾರಫ್ ಕುರಂಜೆ ಬಿಲ್ ಅತೆಪೆಂಟ್ ಏಕೆ ಸರ್ಕಾರಗ ಫರಾತುಂ ಹೋರ್ಫ್ರಿ ದಾರಾ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ಅದಿ ಮೂಸಾ ಹುಷಾಳು ವಾಫಾವ ಬಿದ್ಗ ಪ್ರಥಮ ಕಿಯೊಂ ಇವ್ವಂ गाँव नंबर 7/10 दिविराज्य इदारी दायरात लामरकजी उसूदुं हिंगमुगे कानून इस्लाहुगे नामुगे बिल अशे नुणी मोहरी मसक्के अशे पेंटेके सरकार के फरातुं हुलमाद मेदारा की इज्जत मेंबर अब्दुल शजीम उशालु बाफावा दिविराज्य मदनी व्यागदतुर फतुर के बिल के बहुत कुरिय गेंदऊ मी बिदा बहुत कुरे म कंडलिफावा जुमला हतर गडीर गुतरें बाकी होती තිංගඩීරා 13 මිනිට් PNC දෙගඩීරා M මිනිට් MDP 28 මිනිට් MDA 6 මිනිට් ජම්හූරි පාර්ටි 12 මිනිට් MNP 12 මිනිට් වගේ පාර්ටියක නිස්බේ වඩා නුගන්නවා කොම්බ ඉජ්ජතේ මෙම්බර් කන් 6 මිනිට් වාකුළු දෙකම එදි වඩා නෝම ඉජ්ජතේ මෙම්බර්න ෆුර්සත් හුළුවාද هذا مهار أول فرصة ميروني داندو دائرة جزتنا منبر محمد فزيدة شكرا عزت الرئيس دي راجع مدني واقع فترة دتر فترة قبل هو شغلويتي هلومالي من دائرة منبر عبد الشازيما شكرا دنما بفدا بيلين هو شغلهم مقصد كي دي راجع مدني واقع دتر فترة خدمت فراتك خدمت تنتنا ولانتا رجستري كرم وصول كنالا مدني واجد أترو فترو خدمت تنتن هددو كرما هددو كرم وصول كنالا أدي فراتك تنتن ولانو بحرا هننجه وصول كنالو مكانون فرما كورير أما إسكمت دي فواني مدني واجد أترو فترو كرم سلامتا ರಕ್ಕಾತರಿಕಂ ಕಶವರಕೊದ್ದಿ ಯಗೀನ್ ಕುರ್ಮ ಮಿಬಿಲ್ ಫರ್ಮಾ ಕೊರೈಫಮ್ ವನಿ ತೇರ ಬಾಬಕ ಬಹಾಲಾಯಂ ಅದಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ವ್ಯಾಗ ದತ್ರ ಫತ್ರ ಕುರ್ಮ ಗುಳೆ ಹುರಿಯಾ ಕಮೆ ಮಿಬಿಲ್ ಗ ಹಿಮಿನಿಗಿಂದಾನೆ ಮಿಬಿಲ್ ಫರ್ಮಾ ಕೊರೇರು ಇಸ್ಕಂದಿ ಫೆವಾ ಕಂದತ್ತಗ ತೆರೆಗ ಕೌಮಿ ತರಗ್ಗಿಗೆ ಪ್ಲೇನ್ ತಕ ಪಬ್ಲಿಕ್ ಪಾರ್ಟ್ನರ್ಶಿಪ್ ಮೊಡ್ಯೂಲ್ ತಕ ಮಗು ಹುಳುವಾದವಿ ಅದಿ ಏಕಂಕಮ ಫಸೇವಗೆ ದಾನ ಗೊತ್ತ ಮಿಬಿಲ್ ಫರ್ಮಾ ಕೊರೈಫವಾನ ಕಂದನ ಆದೆ ಮಿಬಿಲ್ಗೆ ಸಬಂ वागे दतरु पतर तो के निजाम का हिमने हुरिया फरात जवाबदारी करूँगा बलानी बैनल अगवामी मिंगट तक तबावान जहे उसूल तक अदि जिम्मा तक मिबिल के सावं बैनल अगवामी दतरु पतर करूँगा कंतत रेगुलेट को बलाटा फरात तक वा इंटरनेशनल सिविल एविएशन ऑर्गेनाइजेशन नोट आइकाओ अदि यूरोपियन यूनियन सेफ्टी एजेंसी या साफद रेगुलेटरी बॉडी तक इतबारो अळगणमंगे दिवे राज्यगे मदनी वागे दतुर फतुर कुरुमगे निजाम लिबिगेंदान आद एविएशन की अळगणमंगे एक सादुगे मै बादा कमवा टूरिज्म गे एम बडु कंट्रीब्यूशन दे सिनाय आद अळगणमन राज्यगे रत्त की पेतुरिफावा कुदी कुदी जजीरा रत्त के मिहें कमाए को अळगणमंगे फतुर कमुगे निजाम एम बोड़ा भरोसावा मदनी अळगणमंगे फतुर कमुगे निजाम एम बोड़ा भरोसावनी मदनी दतुर फतुरगे सिनाता अद टूरिज्म सेक्टर गाय गणक 80% इंसत फतुरवरिंग मंजिल तक गेंगोस्तिनी मदनी वेग दतुर फतुरगे निजाम एहंकम अळगणमंगे फतुरवरिना अदि अळगणमंगे रैतुंगे सलामता रक्कातरिकं 70% अळगणमंगे कशर कुरंगे बजे हैं इजते रईस मदनी दतुर फतुर कुरंगे कानून एमे फरत वजूद आसवानी देहास एवना हरु
මිගානුන මිවි පන්සවි සහර දෝග තෙරේග එවස් ඉස්ලාහෙක් මුෂරි පනුවාකම දන්නවන් වීම මිපද බිල රයිතුන්ග මධ්‍යහ ෆරුමාකෝ සරකාරු ෆරාතුම් පොනුම් දෙවෙතිව මිහාරු රයිසුල් ජමුහරියා ඩොක්ටර් මුහම්මද් මොයිසා අලුගන් ශුක්‍ර දන්නවන් ආද අලුගනුව මිහාරු අමලු කරමුද දෙන් ඔබ්ලික් දෙහස් එවන වැයග දතුරු පතුරු කරම ගානුන් නකි ජමානා ගොත ෆරුමා කරේ බට්ටෙන් කරේ ගානුන නුන් මිගානුන මිගොතන් ඔවජ්ජනම දිවෙහි රාජ්‍යයේ මදනි වැයග දතුරු පතුරු කරමගේ හාදිසයි හිගුමකි ඒකශිගෙන් වාකමේ එවීම මි ආ ගානුන් මි බිල් පාසුමාය කොරීගේ ගානුන් ඔයිගෙන් දාන කරන ස්වාහ කොල්ලන් ආද මි ගානුන බහුස් කරමන් දායර ෆායිතුයි පන්සවියක හරු දෝග තෙරේග රාජ්‍යයේ ඒවියේෂන් සිනාත ඇසවා කුරේරුම සලෝන බලාය බෙජේ මේක පන්සවියක ආහාර කුරීග රාජ්‍යයක ඔති එම් ප්‍රයිවට් සෙක්ටර් ඔති එම් වර කුඩ දෙයාලයින ඒ හමින්බර්ඩ් යා හෙලිකොප්ටර් ඔපරේට් කරා යාලයිනක අදි ඒරුගේ සීප්ලේන් ඔපරේටර් මෝල්ඩිවියන් එයා ටැක්සි මේ දෙයාලයින කීවෙස් වර කුඩ බජටකුන් මසක්ක ෆෂායෙන් කුරිය මිහාතරන් ඇස්ස මිහාරු TM එක නමුග ගායගණක අස්සතේ කරක $1 මිලියන් value in the company adi miya ekko mi private sector ituru thing company miwani mi miharu wujudan assa namas hitameki algonu menge gaumi airline mi airline taka evaraka kuriyara engo sanu algonu visnaya wajhe algonu menge gaumi airline kuriyara nudani ki vento sarkaruta badalwa komme paharaku algonu men hama siyasi gotun ekama fo hamanwa mihun e company tawge company ta hinguma hawal koron ebade mehmun sabun abadues gaumi airline onnani payadanwa banguruto fa onna company gotu evima mikama me dues algonu visnan ebade algonu kuda fursate debat දිවේ රාජ්‍යයේ මදනී වයක දතර පතර කුමුගේ ඉදාරා මෙවැනි ප්‍රයිවට් සෙක්ටර් එන්හමගේ ෆාතිල සාබිතු පුරන් නුකුලේ දිෆා ඉසතේ ඉස්සවකී සරකාර තක මේ ඉදාරායේ මුහිමුකන් විශ්ලිපනෙතුන් අදි සිවිල් ඒවියේෂන් ගේ ගානූන ජමානා එක්ගොත ෆර්මා ගානූන ජමානා එක්ගොත ෆර්මා කුරේෆනෙතුන් අද ඉසතේ රයිස් දෙවන සවකී සිවිල් ඒවියේෂන් ඔතොරිටි ගේ මුසාරකී ඉන්ඩස්ට්‍රි ගේ මසේකුරා එහෙම පරාත්තක අලා බලාර වර කුඩ මුසාරයි මෙහෙන් වුම්ගේ සවුන් සිවිල් ඒවියේෂන් න මිදායරා තජරිබා හොරි පරාත්තකුන් වසීෆා අදා කුරන් දාක බෙන්වන තජරිබා කි එද්දොහුන් එන් අහරුන් නෝනි දෙයහරුන් ලිබෙන එච්චනු ආද අලගොණු මෙන් එවස් මියක බෙන්වන නුවාන අලගොණු මෙන් දතුරු කුරා මතින්දා බෝටුගේ පයිලට් උන්නකි තජරිබා නෙබ්බයකවා আদি බෝට් සර්ටිෆයි කුරා ඉංජිනේර කීස් එකම ගාබිලු තජරිබා හොරි මිහ නූංකම් ගවානම අලගොණුවෙන් ඒ බෝටුන් දතුරු කුරාක බෙන්වනවා ඉසතේ රයිස් සිවිල් ඒවියේෂන් මසේක කුරා පරාත්තක ඉන්ඩස්ට්‍රියා එවර්ගේ උජූරේ ලිබිගෙන් දියුමකි අලගොණු එදේ එමෙ බොඩු එන් එදුන් අදි එදායරා මසේක කුරා පරාත්තක බෙන්වා ෆන්නි තම්රීනුත ලිබෙන් ජෙහ පද බජට් සිවිල් ඒවියේෂන් ලිබිගෙන් දාන් එබෙ ඉසතේ රයිස් මි බහුස්ගේ වරග්ගින මෙම්බරුන් එයාපෝට් තක බෙහකතුන් ವಾಹಕ ದಕ್ಕಾಫಿ ಅಳ್ಕೊಂಡು ದಕ್ಕನೆ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಟೂರಿಸಂ ಕುರಿಯರ ಎಂದ ವರ ಅಳ ಬಲಾಯಿರುವ ಇತರು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತಕ್ಕೆ ಡೊಮೆಸ್ಟಿಕ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತಕ್ಕೆ ಅನ್ನಂಗೆ ಬಜಿ ಹೇಕಮ ಅದೇ ಮೀ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ವೆಗೆನ್ ದಾನ್ ಜೆಹನಿ ಸೆಂಟ್ರಲ್ ಏಟ್ ಟವರಕು ಕಂಟ್ರೋಲ್ ಕುರ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತ ವೆಗೆನ್ ದಿಯಮಕಿ ವರಪಡು ಲೂಯಿ ಫಸೆ ತಕ್ಕೆ ಏಕಮ್ಗ ಅಣ್ಣಾನೆ ಕಮಿಕಮ್ಗ ಅಳ್ಕೊಂಡನ್ನ ಅದು ಏರು ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹಿಂಗನ್ ದಾನ್ ಜೆ ಖರತ್ತ ಬೆಸ್ವರ උඩවගෙන් දානකම ෆාහකොල ආද කොරියා බේපුළුන්ගේ දායරාගෝරි රත්තව එයාපෝට් වලම බේගතුම් වාහක දක්වා එහිම අලගොණුගේ දායරාග එරක්කම බා මුහිම එරක්කම අලගොණු ගාෆලිෆ් දාන්දුග එයාපෝට් වලම බේගතුම් වාහක දක්වා ආද අලගොණු එරක් ගාෆලිෆ් දාන්දුග එයාපෝට් එල්ගෙන් දියමකී දායරාගේ රජතුන්ගේ වරවස් පොඩු එදුම අලගොණුෙන් දෙකේ ගොතුගා මිහාර රාජ්‍යයක අලගොණු දෙකේ ගොතුගා මිහාර රාජ්‍යයක ala nimma pahore airport ta nimun emme airport en ala nhe raki gafari tandu sabaki dairage
රජතුන්න මිකම තින්රටුක රජතුන මිකම සම වර බොඩ පසේතකවෙන් දාන. අදි මිකමකි ෆීසිබල් කමෙක් කමුගාවේ අලුවන් දෙකෙන් සවකි රටුක පළතරයක මිහාරුවස්ස බොයි තරගීවමන් රිසෝටක තරගී කරමුන් අන්න රටේ අදි රටුක කොරිමතිගේ බොයි මිහාර ඔපරේට් කුරා රටේ අදි රටා ජෙහිගෙන් එවති ගාපලිප් නිරන්දු 5 මිනිටුන් දෙවෙන මිහා බොඩු ආබාදියෙන් එබොයි දතුරු කුරන් හිම දාන්දුක එයාපෝට් එළිගෙන් දියමකි අලුගොඬු මෙන් MMS දෙකම අලුගොඬුගේ උම්මීදකි මිසරුකාරුන් මිහාර අලබුන්දා එයාපෝට් නිවුමායි කීග දාන්දුක ගාපලිප් දාන්දුක එයාපෝට් එළිගෙන් දියුම් ආද සිවිල් ඒවියේෂන් ටූරිසම් සිවිල් ඒවියේෂන් මදනි දතුරු පතුරුත කුරියරායන් දායරුග අලුගොඬුමෙන් එබ ජාග දෙන් ජෙහෙ ඉතුරු බජෙට් කුදි එයාලෙන්තක මේ ඉතුරු එයාලෙන්තක ජාග නුලිබි අලුගොඬුමගේ මදනී වායක දතුරු පතුරුතකුගේ අගේ හෙවෙන්නුවාන් ඉත රයිස් ඒ ගොත එන්කරේජ් කරමු ගොතුන් අල පෂා එයාලෙන්තක අලුගොඬුමෙන් අල ෆෂම් බේනුවා පරාත්තක එයාලෙන්ත ෆෂම් බේනුවා පරාත්තක දවත්තිගේ මිස්කෙන්නන් එබජෙහෙ ගෙනස් එබේ ෆලුන්න දේන් ජෙහෙ ලුයිත සරුකාරු දීගෙන් නෝනේ අලුගොඬුමගේ මදනි වැයග දතුරු පතුරු කුරුම්ගේ නිසාම් ටූරිසම එවරක කුරියරායන් උදාන අලුගොඬු එදෙනි මි බිලකි වරම් මුහිම්මු බිලෙක්කමුග බලාගෙන මජ්ලිස්ගේ හුරියා ඉස්සතර මෙම්බරුම් වෙස් මි බිලාමෙදු ඉතුර දිරාසාකෝ මි බිලා වෝට් දෙවුන් දෙවි ෆුර්ස්ත ශුක්‍රියා شكرا إجازة المنبر دين أول فرصة ميرواني وأكردو دائرة إجازة المنبر حسين سيادة إجازة الرئيس أمي دبي راجع مدني واق دكتور تك بيلو رئيس الجمهورية دفاع فلوك ماتين هلمالي مدائرة إجازة المنبر عبد الشازيم هلو شرال باه بيلا أرون تايد كورم أدي مي بيلا كي ورا فريهم بيلا كمغا أرون دكين إيه نمس مي بيلا අධිවස් කොමිටි මරුහදායක ගෙනවෙන බදල්තකෙන් හුරිකම වෙස් අලුන් ෆා කරන් අලුන් උම්මීද කරණි එකන් එමගුන් හිඟානකම හැම ඒගොතුන් අලුන් කම්බඩුවා කම වෙස් එබොයි මි බිදුගා ඒ මි කම්බඩුන් ෆර්තමාන අලුන් මි ෆා කොල්ලෙන් ජහුනීමස් අලුන් කුරින් දෙම්මේ වාහක ෆුළු දෙක්කේ ඉසතර මෙම්බර් වාහක ෆුළුග සවබු මි බිදු මිහාර මොනාගොතුන් රාජ්‍යගා එයාපෝට් අලානේ තන්තන් කණ්ඩේළුමුගේ කොමිටියෙන් එකුලවාදන් එබෝවේ බිදුගා ඒ කොමිටියකි ෆස්සහරුම් බදලවා කොමිටියක වෙජ්ජකම වෙජ්ජියා මුලි රාජ්‍යයේ හුරිහාර රෙගස් එයාපෝට් එලිගෙන් දාන්න අවුන්ට ෆෙන්න ගොතුක එහෙන් මි දන්නවනි මිගේ කුරි මි බිදාමෙද වාහක දෙකි කොම්මෙ මෙම්බර් එබ්බස් වාහක නිම්මාදමුන් එ බාද එම්මෙ රංගල ගොතකි ගාමුගේ මස්ලහතේ එහෙන් නමස් තිමන්නාගේ දායරාගේ නොත තිමන්නාගේ රටුගේ එයාපෝට්ෙන් ඔතුන් එයි වර මුහිම කමක එහෙන් අලුණු දායරාගේ එයාපෝට්ෙන් නෙන්නමස් අලුණු ගබූල් කරා ගොතුක මි බිලුන් එලේ එයාපෝට් තහකි දෙකොළ ජෙහෙ ගොත මුලි ගෞමුගේ මස්තහතර අදි ගෞමුගේ බජටක් කුලදානවා මින්වරක ප්ලේන් කරවි කුරියාදා ඉංගෙන් එක්කම ගාවුන් ඔන්න ජෙහෙනකම අලුන් ගබූල් කර මිහෙන් මිදන්නවනි එස් සරකාරු අනේ සරකාරු බදලවා කොම්මේ පහරක් සියාසත බදලුවීම ඒක ගෙල්ලුම් වර බොඩු මේ කුරිම සවුන් මේ එකන් තජරිබා කොෆි ගුලි ෆල ගෝරි හවුසින් යුනිට් කොළදු ෆුරි ගෝරි හවුසින් යුනිට් දිද්දු ගෝරි හවුසින් යුනිට් උට්ටිෆා ෆස්සාර වරවන්ත උට්ටිෆා හුරි එහෙන් හුන්නන් එජෙහෙනි बोडू प्लेन गाँवी लेवल का प्लेन एकलवादे फनेतीमा सरकार तक सियासत का बदलता अन्ना एक अरुण कबूल को एक कबूल कुरमुंग अरुण फाह कोल्लाना मिमौदू का वाहक देखे भी मेंबरों में फाह कुरे भी अरुण में मी प्रोजेक्ट तक हुरस नेले गोता गाँव का मसला था बड़ंग इसका दीगे मिमसे के कुरा अरुण वेस इदकोल पार्टी का निस्बत वेस अरुण वेस एदनी एगो एह नमस एक तेरे फाह कुरन ए प्रोजेक्ट की फाह फतोल का प्रोजेक्ट वाह फाफ अतोल प्रोजेक्ट देकोल हदन जेहुन सौब इज्जत रईस वर रंगला इंगिवडानवान इज्जत रईस वेस इन्ने मजली है गाँव नसासी बदले गेने एई गाँव नसासी के दुइस्त फंसास इव्वन बाद मादा बदलु गेनेस ए बाब इतुरु कुरी फणरवण बाब इतुरु कफ्फा कुरंग उळुनु कमकी राज्यगे सरहद्दुम बये बेरुग मीहुन्न मिल्कु कुरवेन गोतें हद मियति गाणु मी गेना बदलु मी बदलु එහෙන් ඔතති වවුන්මෙන් දෙකොළයි ෆහරකස් මිහාර යන්න 8.8 බිලියන් ඩොලර් ප්‍රොජෙක්ට් එක අලුන් දෙකොළෙන්නු අලුන් ගබුල් කරා ගොතුක හුරිහා ප්‍රින්සුන් අදි ගූගල් ලව සිංගේ කනුජේ අදි දුනියා ගාම්තෝ ගබ තිබි ගණ්ඩවර නොදේ ප්‍රින්සස් මිතායසේ ඉන්නවනි තා පීජී මීටින් තක නොදේ මෙම්බරුම් එහෙන් මෙවර කම හිඟාෆන් අලුන් මෙ ප්‍රොජෙක්ට් එක හොරසලා කන්නති
ಅವಳು ಮಿಬುನನಿ ರೈತುಂಗ ಕಂಬಡುಮೆ ನೋತ ಸ್ವಾದಮಿ ಒಣ್ಣನಿ ಬಂಕರಿನ ಮೊಣರೇದ ಮಿಕಾದ ಬ್ಯಾರು ಹೋಫಿಂತಕ್ಕೆ ಫೆನಿಫೇಗ ಅಂಬದಿ ಮಸಕ್ಕೆ ನುಫೆನ್ನಾತ್ ಮಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ವಿಹಾ ಅವಹಕ ಫೆರುಂಗ್ ಇಜ್ಜತ ರೈಸ್ ಅವಳು ಬೇನು ರಾಜ್ಯಗ ಮಿಕಾದ ಬೊಡತಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಗೆನ್ನಂ ಜೆ ಏಗ ಹುರಿ ಗೆನ್ನಂ ಎಳೆ ಹುರಹಾಕಿ ಅವಳುನ್ನ ವಾಕ ಅವಳು ನೆತಿ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾಗ ವೌದು ಫುದ್ದುಮ ಮಿ ಬಿದಕಿ ಮುಹಿಮು ಬಿದಕಮ ಅಳುಗಂಡ ಫೆನ್ನಾತಿ ಅವಳು ಮಿಯ ತಾಯ್ದು ಮಿಕೊರೆ එහෙනමස් මී බිල්තක ගානුත නවමුග සවමුන් කන්නේගේ මියදු රයිසුල් ජුමූරියාගේ ගින වෞදු මි වනි කදුරු අදීගේ නදුර මඩුමඩුන් ඒක සිෆෙහරා හැබතරා බදලුවමුන් යන්නේ එහෙන් වා මි ජෙහෙනි පහරුක වෙදානේ මි බිල්ත ෆස්වෙන්කම් ඉවත මජ්ලිහික ස්පීඩ් ස්ලෝවිම්කම් මජ්ලිහික ස්පීඩ් ගුලිෆ මි වනි එටර්නි ජෙනරල් අහමිය එහිසාබු මසක නුකරවේති අවුනෙන්න මික නුකරන් මිවාහ කලුන තකුරාරකො මිදක්කනි අවුන් උෆාවා කමෙ මිදවුරුග ෆාහෝ දෙහෆ්තා ගයස් වර බෑවරු මිබුනනි බෑවරේ අවුන් මිදන්නවනි එ බිලු එ බාද හම එහෙන් රාජ්‍යයෙන් අන්න ප්‍රොජෙක්ට් එකන් එලේ හුරහක බාණ ඒ ගවුමේ ගොන්න මස්ලහත් අවුන් මෙන්න ඊයේ ෆෙනිගෙන් එදිය ස්ප්‍රීම් කෝට් එකේ තිම් ෆණ්ඩියාර දෙෆණ්ඩියාර එක්කොන් නිමිගෙන් දියත ඉසත රයිස් වෝටා එක්කො මිෆද කංක මකී වෙස් ප්‍රොජෙක්ට් එකන් එලේ හුරහේ हमें निधिकोल पार्टी बाबा मुजाहरा एकोनॉम प्रोजेक्ट तक हुरसेलनी राज्य गवर्नमेंट आद्या हिदाफं इजातु के इत्तिफाक गिनवन्या एवस हम इज्जत रईस नुरक्कद अळुंड एदमकी हुरिया मेंबर्स मिबिल तायद कुरव आदि मिबिल इतुर फुरियम कमे गनेस रईसुल जमहूरिया ग वाउद फुलत फुद्देने गोते विहा आवाक हम जेकन दियum वर बड़ा शुक्रिया देवे फुर्सत अळुंड वाहक मिदकीर अळुंड वर गिना नसे है पीएनसी के पीजी लीडर देवा वाति अळुंड बेनु मिबिल आवाक कुरिया गेंद शुक्रिया इज्जत मेंबर मिहा हिसाब मी बिदुगे बहुत निम्माल आवुन मियार में गस्त कुरनी योगतु बिदुगे बहुत के बैर वडानो इतरु बेफलक इदवडा पतीमा ए बेफलक फुर्त तरवाफ देंगने का निम्मा दे मन्ननी एकम बाकी इनी 2 मिनिट हुस्वगत कोला दियोमा एमेमा එහෙම වුණ ෆුර්සත් මෙරෝනි ෆෝමලක දකුණු දායරාගේ ජෙතරෙම්බර ඉබ්‍රාහිම් සේන ಶುಕ್ರಿಯಾ ಜತೆ ರೈಸ್ ಆದ ದಿವೇರಾಜ್ಯಗೆ ಮದನಿ ವಾಗ ದತ್ರ ಫತರುಗೆ ಬಿಲಾ ಬೆಹೆ ಗೊತ್ತು ವಾಹಕ ದಕ್ಕಾದಾರುಗ ಅವನು ಮರ ವಿಸ್ನಾಂಜೆ ಕಂತತ್ತಕ್ಕೆ ಹುರಿಕಂ ಅವನ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಾನ ಏಗತೆ ಎಕ್ಕಮೆ ಗೊತ್ತುಗ ಅವನ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಾನ ದಿವೇರಾಜ್ಯ ಅನ್ನ ಯಾದೆನ್ ತಕುಗ ಯಾದೆನ್ ತ ರಾಜ್ಯ ಅನ್ನೇರುಗ ಬೇರುಗೆ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಗೌಮೆಗ್ಗೆ ಮೀಹಕು ಮಿರಾಜ್ಯ ಆಸ್ ಮಿರಾಜ್ಯಗೆ ಮೀಹಕ ಗುಳಿಗೆಂ ಕೂಡ ಕೊಂಫುನ್ಯ ಹೆದುಮ ಫಹುಗೆ ಕೊಂಫುನ್ಯ ए यादेन के एजेंट कन दी एमीहे को ए राज्य बेरा ए हुरिहा फायदा है नो तो फायदा है गेंदा मंजर आवल में फेनिंग बदे आवल में हितंगरा आवल में राज्य के रायतुं वरबड़ विष्णुविज्जे आवल में कुड़ा उजूरे नगा कुंफुन्य के मोज़ेफ का वे ए कुंफुन्य दिबे हुरिहा फायदा है बेरुगे कोमस रायत का दे रुगा आवल में मिकमा विष्णुंग बिजे आवल में मी राज्य अन हुरिहा यादेन तक आवल में एजेंसी शिप को दरुगा मी राज्य ए मामफा कुरान गोता आवल में हुरिहा दिवेहिम मसे कुरमकी आवल हितुं एम्मे रंगलो गई आवल में अबदु में आवल में वेगन नुवाने बेरुगे आवल में रट्टे हिन्न आस कुड़ कुड़ उजूरे दिनम पहु आवल में हुरिहा पासा ए बेपुलुं गेंदा गोता तरतीब कुरेविगन ए मगु फाहिको दे बायका आवल में वेगन नुवाने आवल हम वर कुड़को इच्చి धन्यवादं मी फुर्सतु बेनु मी कोदनी हासको आवल में वागे दतुर फतरा बेहे गोतुं वाहक दक्का दायरुगा आवल में बे जेहे फोमलोक हेदिफोरी एयरपोर्ट बदादा इरुगा वरवेस दाती हालुगा कुडकुड होगतुको देबुंगे दें हम कुडकुड होगतुको एमे मिनिट निम्मादान फोमलोक हेदिफोरी एयरपोर्ट बदादा इरुगा टामिनेद वी फुट फंसस सुरु टामिनेद हेदिफोरुगा सतेक फंसस गेस्टुं अबदु फोमलोक उलेरुगा आवल में देवे हिदमतकी आवल में यगिंग कुरा वरुगा हिदमते आवल में फतुर वरने देवे तो आवल में यगिंग कुरंग बजे हेदिफोरी वाहने बदादा इरुगा आदा पब्लिक वाहने कवरे फाहाना हाल दा बेरुगोन गोंडिया बदादर मीरी फेन्न इते रईस मीरी फेन्न बेरुगोरी गोंडिया बदादर गोंडिगे मीरी गोंडिगे हाल तो हुरी गई मीरी गोंडिगे हाल तो हुरी गई एमा मिहा दाती हालुगा मिकंता आवल में कुरायरुगा मीकी मी सरकार को कुरकम नो गेतो मी निमिदिय सरकार तकुं मिफद हाल तक मी एयरपोर्ट तो वट्टा दा दियरुगा एबे पण कोबातो है आवल में मियदु आवल में इते मेंबर आवुन धन्यवाद एयरवेस आत मिहा हिसाब आवुन मेदुगे 30 मिनिट को सोक्त कोला दानी देंगे बरी मसकतन नानी 11 जाया